बोलिए गुरु गोरखनाथ की जय हो। जहाँ से। मैं फोन नाटूं था ना। नाटै तो था, मन्नै न्यू सोची, ले अपणी छोरियां धोरै फोन करेंगी, पर ना, ये तो अपणी माँ ए धोरै करें बस। इन्हें छोरियां या तय करी गई सै, बता। सही। माँ धोरै तो करेंगी ये। ठीक है। अरे माँ भी उल्टी सिखावैगी ना। चल, देखांगे के करण लाग रही सै, पर मैं भी ना अच्छी खींच के लेऊं सूं। इन्हें खींच के ले ले, बढ़िया रहेगी ना, दादी बन जाएंगी ये। बात तो ठीक है सै, पर नकटी देख कितनी सै, कितनी ए कह ले, कोई फर्क ही ना पड़ता। मेरा तो इसा जी करे सै, पकड़ पकड़ के इनके हाथ और इनके इसे ठोकूं रैपटे। इन्हें घेटी में गूठा दे दे, बढ़िया रहेगी। सही कह सै, बिना बहू के घर ना होण दे, मौज हो जाएगी, घर सुन्ना हो जाएगा, ठीक हो जाएगा। चल, देख ले, देख ले इसके काम। क्यूकर दादी बनी पड़ी सै। ये खुला मुंह, गेट खुला, बेशर्मान, तू आड़ै बैठ, मैं घालूंगी इनकी तसल्ली। और ये भांडे भी न्यूए पड़े सैं, पता कौन मांजैगा इन्हें? खा ले यार, अपना न्यूए गेर दे सैं। इनका बाप के नौकर होंगे आए, ए बेशरम है। ओहो, दोनों महाराणी करके लाल होठ, बारणा में थोबड़ा पाड़ण लाग रही सैं। किसकी बाट देखो सो? माँ, खसम जीवैं म्हारे, क्यों मेकअप पे बार बार टोक्या करो? खसम जीवैं सै तो खसमां खातर मेकअप होया करे, अक बाहर के लोगां खातर होया करे? कम तै कम गेट तो बंद कर लो, अक तम ए सुथरी सो दुनिया में। अरे माँ, गेट तो जांदे थम ए खोल के गए थे, न्यू तो देख लो अक म्हारे बाबू आड़े बैठे हैं, किमें बोलण लग जाओ सो। हे बेबे, गेट मैं खोल के गई थी, थारे पै बंद हुआ कोनी है भाई सो। तो काम लाग रही थी हम यार, के हो गया? कोई था थोड़ी उरे। और तू सारी हाण खाऊ पाड़ू क्यों रहा करे? एक आधी बार आराम ते भी बोल लिया करे। क्यों, खाऊ पाड़ू नै तमने सिर पर बिठा लियूं, हैं? खुआ खुआ के चूरमे रोट लाड कर कर देख ली मन्नै, तम सो कोनी इन कर्मां की। क्यों माँ? कच्चे चूरमे खवा दिए माँ। अरे के कर दिया इसा जो हम कर्मां की ना? के ना कर दिया, बासी भारी इतनी पड़ी सै, भांडे सब बारणा में पड़े सै, हैं? भारी मैं काढण लाग रही हूँ, देख बर्तन या धोण जाण लाग रही। कुत्ते मुंह दे तो भी कोई आंट ना, कुत्ते आले बर्तन तो आपां देंगी, ये थोड़ी खाएंगी उनमें। माँ, चाबी है घर की थारे धोरे, क्यों इसी बोल्या करो, लोगां न्यू तो अत्याचार करां थारे पे। मन्नै ना समझावै, अच्छा, घणी बड़ी दादी बनने की जरूरत ना सै, और बड्डी सै, इसनै भी समझाया करे। तो माँ, कड़े छोड़ी माँ, बड्डी वाली तो छोड़ रखी है के मेरी, न्यू बता दो तम। बेबे। पैर की जुत्ती बना रखी है कती। के सूधी बणा सै, के शरीफ बणा सै। इन्हें सिर का ताज बना ले, पैर की जुत्ती ना बनावे। मन्नै भी इसा ए लागै सै, अर सीधी तरियां मान जा ना, मन्नै घणा ही टेम दे लिया, दिखा सुधर जा, सुधर जा, जब मेरे आली पाएगी ना, तो तम जाणो सो मन्नै। माँ, तू रहण दे। अरे पहला ये ब्याह नजदीक आ रहा है, ईब तो शांत हो जा। न्यू देख ले, घर में ब्याह की तैयारी चाल रही है, तू जब आवा जो मुंह म्ह आवा वो लाग जा बोलण। अर बाबू न्यू बताओ, माँ तो चलो कोई नी, लुगाइयां की आदत होया करे, लुगाई है, तम तो मर्द माणस हो, थारा छोरा की बहू हाँ, न्यू बोल दे अच्छे लागो हो? ले, सुसरे तभी न्यू बोल्या करे सै, या देख। हाँ, शिक्षा देंगी ये मन्नै, की ढाल बोल्या, की ढाल नहीं। ये बताऊंगी मन्नै। हमने ओट ली थी, वा जो आवेगी वा ना ओटेगी न्यू, बताऊं मैं तो। उसने न्यू कह दियो, संदूक में बंदूक ले आवेगी और अंधेरे में काढ देगी, हैं? तमने तो काची छोड़ ना रखी, और वो असली में ले आवेगी। झाड़ू काढ ले, काम सही। झाड़ू काढ ले। चाय बनानी है के? ना, गाम के आंगे ना, तेरी माँ के धोरे फोन कर दे, वा भेज देगी चा। बेशरम हो रही, चा बना नहीं सके, न्यू कोनी बेरा हारी थकी आई सै, चा का टोपा बना दूं, न्यू ना गई सै डोबरन ठाकी। हट जा माँ। बाद में धो दूंगी माँ, इस समय बनाऊंगी चा। सुथरा टोपिया होना चाहिए, दूसरे में बना ले, ना सिर में मारूंगी। ये कानां में डाट ठोक ले है, इनमें और भी कर लिया कर इनके अलावा। पढ़ाई पूरी होगी, और जाकर फार्म में भरते, उनकी बस की नहीं है तो भरते करा करा बैठ गई। भाई भर तो राखे हैं यार, कितने के भरूं? कोई नौकरी मिलदी तो कोनी। हाँ, बेरा है मन्नै, पिछली बार रपी ले गया था, जाके उठे पार्टी में जन्मदिन मना के आ गया, बोले भाई मैं फार्म भर के आया हूँ। तो बाद में ऑनलाइन चेक करे जब बेरा पाट्या कि मैं कोनी भर राख्या। बस दांत पड़वा लो कितने नीचे मुंह करके। इब के कहना चाहो तुम? मैं न्यू कहना चाहूँ हूँ, जाके कलर्क के फार्म लिखने हैं, वे भर लिए, ठीक सै? भर दिए मन्नै, पिछले साल आले भरे पड़े हैं। वो पिछले साल वाला नंबर कोनी पड़ा, अभी फिर भर दे। देखो, भरांगे, के करांगे यार। एक उसके भर दियो, लाइसेंस आ लिया तेरा, हैवी वाला? आ लिया के? हाँ। और मैं क्या करूँ भाई? तै मुर्गा बन जा, तेरे और किमे बस की कोनी, हरामखोर। वो भी बस की कोनी। हाँ, वो बस की कोनी, सही कहा। तन्ने किमे कोनी करना, तू अपनी तैयारी कर ले भाई। और एक काम करिए, सुनो, मैं तो भूल गया, उसका हलवाई के साथ आना था यार। माँ धोरे एक बार रपी ले जी, 50,000 रुपये धरे माँ धोरे। मेरे पी लेकर हलवाई ने दिया, ये कदे और किसे की ओट के बैठ जा। कोन्या जाऊंगा मैं। और तेरे कपड़े सिमवाणे हैं के? ना भाई, सै मेरे पै तो। अच्छा, मैं पुराणी ए पहर के जाऊंगा ब्याह में। तेरा दिमाग कित जा रहा है? तेरा परथा होणा है, कोनी बेरा के? तो भाई, के बात होगी, बहू ए तो ल्याणी है, कपड़े देख कर थोड़ी आओगी। वा तो बात तेरी ठीक सै, पर भाई, तेरे साइज के कपड़े मिले कोनी तन्ने, बेरा सिमवाणे पड़ेंगे। इब नाप दे के आवां, जब जाके 5-10 दिन लग जाएंगे देने में वापिस। चल पड़िए भाई। वो बड़ा के डेंटिंग पेंटिंग करवा ले, इन मूछां ने कटवा ले। मूछ कढ़ा रही मेरे। हाँ, भाई, और ज्ञान दे दे इसने, मूछ कटवा ले। यार, कड़ा भुंडी लग गई है नू। कोई दिक्कत कोनी, लागण दे भुंडी। तेरे तो जो काम कही है ना, वो कर के जा। माँ पर पी लेगा, पहले उस हलवाई के जाया। जाऊंगा, सांझ ने जाऊंगा यार। सांझ ने कोनी यार, वो रुपये देने जरूरी हो, बाद में और किसे की साई ओट लेगा। हाँ, तो साई ओट लेगा ही, वो किते और का काम पकड़ रहा है, वो उड़ जा रहा है। और भाई, आप चाल पड़ियो, मेरे गैल कौन सा टेलर के जाणा, फिर मैं खामखा दूसरे के चला जाऊंगा, अपना कहोगे उसका कोनी गया। ठीक है। खड़े हो, पहले मेरे पैरों से लवाएगी, बड़े थोड़ी जा, खड़े हो। अब लेगी भाई, ठीक है। इसा भुंडा मुंह बना के तो उठ्या हो। हालत खराब है उसका। और सुन, चलिए, तुम बाद में समझाऊंगा, ब्याह वाली बात तो के फायदा है। ठीक है, मैं जाऊँ। चलो तो। ताई। हाँ बेबे। राम राम। हाँ, राम राम बेबे। ठीक सै के ताई? मैं तो ठीक सूं बेबे, मेरा के बिगड़्या, तेरी सुणा। मैं भी ठीक सूं। मन्ने नू सुणी है, इब गिणा दिनां भीतर तीसरी बहू भी आ जाएगी। आए, क्यों ना आ जाएगी? खानदानी घर सै म्हारा, अर बड़ला की इज्जत तै रिश्ते होया करैं, धड़ाधड़ देख ली, दो पहले ब्याह लिए, अर तीसरे का ब्याह करण लाग रही। वे पहली तो दो मुट्ठी में सी ताई, तीसरी ने देख लिए। ये बावली, किसी बात करे सै? दो मुट्ठी में सै, तीसरी भी मुट्ठी में ही रहेगी। आजकल वाली मुट्ठी में ना रही, अर ताई तेरा सुभा है चांदड़ो, देख लिए। चांदड़ा सै जिब्बे ए तो कहूँ सूं, मन्ने ताई बाला कह दिया करे, ऐसी राखूंगी ना खैंच की, कान भी के मार देंगी बावली। अच्छा। अर तू नू बता, तू क्यों सूख दिया सै, तेरी सासू दे सक ना। छोड़ ताई, तेरी देखिए ठीक सै, कदे वा ए तन्ने टूकां का लाला कर दे। ए मन्ने तो ए और तो बेरा कोनी, मेरे आली तो लठ खां सै। अर देख ले, न्यू हो रही सै। अर तू देख, तेरे लाड करे तेरी सासू तो भी, अक बेरा ने टूक भी ना देंदी मन्ने तो। मेरी तो छोड़ ताई, तेरे आली देख लिए ठीक सै। मैं तो देख लूंगी, पर तू न्यू बता, तेरी सासू ने खींच के क्यों न लिया करे, हैं? तेरा के हाल बना दिया? किसी ठाडी आई थी तू, म्हारे देखदी देखदी सूख गई। ए ताई, फालतू ना बोल्या कर, ठीक है, काम की बात कर लिया कर। चाले पाड़ दिए, आच्छी कहूँ सूं, मैं तो तन्ने न्यू कहूँ सूं, एक भी ना सुणे उसकी, धार पर धरया कर, अर बढ़िया घी दूध खा कर, थारे तो धीणा सै। अच्छा ठीक सै ताई, मैं तो चालूं, तेरा कौन मुंह लागे, सही तेरा तो सुभा चांदड़ो। ए तू जा ना फजूली, आच्छी शिक्षा दूं सूं, बढ़िया समझाऊं सूं। के टोण लाग रही, के खो गया तेरा? ना, कुछ ना, वो सामान था, बस वो ही देखूं थी। टोह लिए पाछे बैठ जा। हाँ, बोलो। कैसा लग्या तन्ने घर परिवार? घर परिवार बढ़िया है। और सुन। हाँ। कोई भी शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए मन्ने, ठीक सै ना? शिकायत का मौका किस बारे में? के तू माँ के स्यामी बोली है, काम ना करदी, और घणा ही ढूंढ रहे हो लुगाइयां के। इसा एक भी मौका नहीं मिला मन्ने सुणन का। किसी बात करो हो? अर मैं के थमने इसी लगा ली, अर ब्याह के आई हूँ तो काम तो करूँगी, काम करण खातर ए ल्याए होगे। ब्याह का तो वे दोनों भी आ रही है, मन्ने नू बेरा कोनी वे किसी किसी के ना। मैं तो बार त्योहार ने आऊँ घर ने, क्यों मैं बाहर रहा करूँ, लाग रहा हूँ। जा मारी, मैं तो कदे भी आऊँ, जब ये माँ के स्यामी किमे ना किमे बोलदी पाओ है, तो मैं जा मारी कहूँ, इसा मौका नहीं मिला मन्ने सुणन आला। तो थम चिंता क्यों करण लाग रहे हो? थमने कोई ऐसा मौका ना मिले। और जब मैं माँ बाप की सेवा नहीं करूंगी तो और कौन करेगा? हाँ। मेरे भी तो भाभी आ रही है, मेरी भी तो माँ की सेवा होने लाग रही है, और मेरे घर क्यां ने इसे गंदे संस्कार ना दिए। हाँ, मैं यो ही चाहूँ था बस कि माँ का कोई गैल वो नहीं करे। देख, मन्ने सुणनी 1% भी नहीं सुणनी चाहिए। देख, सब किमे बर्दाश्त कर लूंगा, मेरे तै किमे कह लिए, और किमे जो तन्ने लेणा हो, खाणा पीणा हो, रुपये चाहिए, और किमे मेरे तै बता दिए, बस माँ तै किमे ना कहिए। तो कोनी कहंदी, क्यों इतनी भड़क ले रहे हो? हाँ। और थामी ने के मैं उन बरगी लगा ली, अगर वे स्यामी जबान काटे है तो मैं भी इसी होऊंगी। और सारी उंगली एक सार ना होया करती हाथ की। हाँ, ठीक सै। और सुन, तेरी उन गैल सही बणदी हो ना, तो थोड़ी बहुत तैं भी समझाइए उनने। हाँ, ठीक सै। देख, समझाणी तो मैं चाहिए उनने, क्योंकि मैं छोटी हूँ। और ले, कोई बात नहीं, कोई मौका ऐसा भी आ जाए, भाई, छोटे भी समझा दिया करे बड़िया ने। हाँ, जा, चाय बना दे एक कप। चाय बना के ले आ। तमने तो दिखदी है ना, पर थोड़ी बहुत तो सोचो, बाबू टोकन है, तम टोकन है, हैं? देवर टोकन है, नू के काम चालेगा? तेरी माँ तो खुली हो रही है, जी करे वो कह दे, नू ना देखती अक इब इसकी देवरानी आ रही है भाई घर में, वा के सोचेगी? तेरी माँ नी, थारी माँ। हाँ, थारी माँ, छो छो मैं के करूँ? घंट बोल्या कर थोड़ा, कोई सा कान लगा के सुन ले, अच्छा भगवान ने। एक बात बताऊं स्याणा? दो बता। जब भगवान के घर में ढंग तै राख्या जा नै, जब ये तो बोल चालेंगी, रहवेंगी वे। तो के बात होगी बे? तेरी माँ के राह चालूं ना मैं, तो बेशक सांझ तै पहले भाज जा। कछु होया भी होगा, हमें बताओगे आप? कसूते माच रहे हो, अरे छाती पर सांप लोट रहे म्हारे। बीन लेके आऊं फिर तारू? बीन तो छोड़ राखी, चलती फिरती घर में। किमें बात तो हुई होगी, बता दे, किमें कही होगी माँ ने, तेरे ते धमका दिया के फिर? एक बात हो तो रोज की रोज हो गया, रोज की रोज। आज तो नई बहू सै, रोटी देण गई थी, बोला इतना सहूर कोनी, नू सै, नू तो पूछ लेती के खाणा पसंद है, म्हारे तो कदे पसंद पूछी गई। ये उसके पीछे पड़ रही है। पीछे उसके ना पड़े, उसके आगे म्हारी जात मारै है कती दाऊं। ये वा इज्जत करेगी फिर म्हारी, हैं? जब नू देखेगा कि आंखां आगे सासू इनकी बेइज्जती करे है। बाकी एक बताऊं, माँ जाण करके भी करती होगी, बेरा क्यों? ताकि वो काम करण लाग जा, कानून गलत आदत नहीं पड़े, ठीक है? थारी माँ ने मेरे तै बढ़िया स्याणा कोई ना जाणता। आई बात समझ में? कितनी सफाई दे ल्यो, दुश्मनी बरतै है म्हारे दोनों के लिए तो वा। नहीं यार, किसी बात कर रहा था यार सालू? निशा ने कदे वा अपने घर की बहू समझती ना, नौकरानी तो फालतू ना मन्ने किमें समझती। अच्छा, नुए खाट पर बिठा राखी, फिर बहू कोन तो इस घर की है? नौकरानी होती तो फर्श पे बैठी पाती नहीं। सबेरे लागी थी, ठीक सै, हूंज बार के सारा काम करया, जब आके खाट पर बैठी सूं। तो फिर के बड़ी बात होगी यार, काम ए तो करया है, सारी लुगाई करें घर का काम यार। तम ए ना समझते, पर बात या है, छोटण ते आके मेरी बेइज्जती करण है, मन्ने या चीज कोन्या सुहांदी। कोई ना, मैं कह दूंगा माँ ने, ठीक सै? दाऊं कह दियो। ये दाम है कि पकड़ के तो लाई कोन जा तेरी ढाल है। माँ है, माँ का तरीका तो कहूंगा यार। मैं ला दूंगी, मैं न्यारी हो जाऊंगी, बताऊं मैं। और कुछ? माँ थी ना, मुंह दिखा था, माँ बाबू इतना सुणाई गई, सुणी गई। इब छोटे के आगे बेइज्जती सहन ना हुआ। निशा तो बाहण थी, मखा कोई बात नहीं, पर या तो किते और ताई है। मानो तो या भी बाहण ए थारी। अगली ने पहला बाहण बणन तो दो, नू माने गाम का गाम ना मान लूं मैं। तो बन जाएगी यार, इब तो आए ना 4 दिन कोनी होए यार, तम इब तो ये काम करण लाग गए। ना तो यो सतयुग ठीक सै, अर ना रामलीला चल रही स्याणा। ये आदर सम्मान है ना, उड़े सुथरे लाग्या करें। उड़े भी बड्डे नू बालकां नू रखा करते, जब हाथां पे नू ना किमें कह दिया। ठीक है, फिर अलग होने की करो तैयारी फिर। अपनी माँ ने समझाई जा तो समझा ले। ना कह ना तू अलग होने, मैं कह दूं माँ ने। होना पड़ेगा। हाँ, होना पड़ेगा, बना दूं तने बे, अलग कटवा दूं तेरे प्लाट। मैं घरां चली जाऊंगी जब के कर लेगा? उल्टी ले आऊंगा। और ना आऊंगी तो? पकड़ के ले आऊंगा। पकड़ के ले, हर चीज मजाक में लेनी इस माणस ने। तो ये मैं लठ बजा लूं तेरे गैल। मन्ने तो लगा ब्याह मजाक मजाक में कर गया, जब मैं तो सीरियस को ले रहा बातां ने। ठीक सै, छोड़ इन बातां तो, कह दूंगा मैं, माँ ने समझा दूंगा, ठीक सै? खुश? अरे आगे कोनी करेगी बहस, ठीक सै तो। ठीक सै, समझा दी। इस मुंह ने ढंग का बना ले। ये भगवान ने ऐसा ही दिया है, इसी पसंद करके लिया था। पहले नाट जांदा जब मुंह ढंग का ना लागे था तो। बस जिसी शकल सै उसी बात सै। हाँ, जब मैं तो कहूँ, क्यों ले आया शकल ब्याह के? बतेरी दुनिया पड़ी थी, तेरे तो कोई लंगड़ी लुल्ली आणी थी, आवार समझ में ठाई अंडर। तो लगे होंगे तेरे भाग जब बात आ रही तने रहनी। ओहो, भाग खोल दिए, दिन रात तो आड़ै गाल खाऊं, ऊपर धंधा करूं, और भाग खुल गए मेरे। गाल क्यों खाओ भाई, किसने गाल दे दी? बाप तेरा डटा ने गाल दे, ना माँ तेरी डटा ने, लोगों की तो सासू सासू दिया करे, मेरा तो सुसरा भी साए हो रहा है। ठीक सै, बड़े बुड्ढे की बात बुरा लग गया करे, बाकी वे जो कहूँ सही कहा करे, कोई दिक्कत कोनी, टेंशन ना लिया कर तू ज्यादा। वो तो नू भी कह दे कई कई बे, थारी माँ ने अकबर ने करते ले आई औलाद। छोड़, छोड़ इन बातां, फालतू बात ना करा कर, छोड़, वो कर दे, उसमें रपिये धरे अलमारी में, काढ के ले एक बार। एक काम ना हो थारे तै खुद तै। रपिये धरे हैं, काढ के ले। माता बनाना खातर ले आऊं, माला चढ़ाऊंगा तेरे ऊपर। एक काम ना हो थारे तै, कर लिया करो किमें, दो काम करके इस तरह हो जाएंगे ना, इन्हें उधर से दीप कर दी ना, पूरी कंपनी खाली भर दिया, बट हाँ। ये फोन ना छोड़ दिया कर छोटी को यार। ले जीजी, छोड़ दिया। नया लेके दिया है कि? हाँ। ए ज्योति। हाँ? ले, तू मेरे सिर में हाथ मार, बहन खांसी मार रही। तेरे भी के बढ़िया रही सिर में, ये लटूर कटवा ले, संभाल ले बस के ना सै तो। एक तो गर्मी बाबू हो गए होंगे। डराओ मत ना, हाथ मार के। ए जीजी, कोहरा हो रहा थारे तो। ये भट्ठा पे बालक काम करे है ना, या भी उड़ै जाई रहे दूसरे दिन रील बनवाने के चक्कर में। अरे, कद सी चली गई मैं उड़ै। रहण दे, देवर ने एक दिन जाते देखे थे मन्ने, बाइक पर लकड़ो थे तलाई तलाई माता लोग माँ। खेत में डाले थे जो। ओहो। माण हो रही सै। तो के बात होगी? काम कर लिया, पीसैगी, माण ना हो रही है तो भी सी। बताऊं मैं तो। आई जाएगी। माँ का तन्नै बेरा तो सही। और ज्योति। हाँ। तन्नै बताऊं भाई, तू नई नई आई सै इधर। माँ का सुभाव इसा ही है। ऐसा? मतलब? थोड़ा सा करड़ा सा। एक करड़ा के मैं बताऊं, कलियारी सै। ना जीजी, इसा तो कुछ कोनी। देखी थी मन्नै माँ। माँ देखी थी, कलियारी का के मुंह पर थोड़ी लिखा हुआ करे, तो माँ फिर देखण नै। मतलब आदमी का नेचर तै बेरा लाग जा, कौन किसा है, कौन किसा नहीं। ए तन्नै ना बेरा। घाट ना सै, एक कलियारी सा। और कम यो भी कोनी। दादियो, तम तो बड्डी दादी सोए, इसने और बनवा दे मेरी बाबू, इन्हें बैठ जाओ ना, मुंह कसे में आओ तो। सर पर बैठ जाओगे, तो किते बैठना जगह दो जी, मैं बैठूंगा। खाट पूरी पड़ी सै, मुंह आगे आगे खड़े हो जाओ। मैं बैठ जाऊं बेटी। ये तीन सपड़ोटी अच्छे इकट्ठे कर लिए आए, तू भी काल के आयोड़ी मिंडक सी, इनका भा लागी के पंचायत में बैठने। ना माँ, इसी अरे गली का घर सै और आड़े बाल बाह सै, नू कोने भाई भीतर भी बाह सके है। ए माँ, बैठ गए तो दरवाजा बंद कर रहे थे, इब थारा बेरा था, एकदम आ जाओगे। बेशरमाई की हद कर दी इसने तो, पार ना तारो कम ते कम है। बेटी, ये सी चांदड़ी सै, इनका धोरे बैठना भी बेकार सै, आप बर्गिए बना देंगी ये। क्यों माँ, हम घर चालां, म्हारे बर्गे ने क्या कर दिया इसा हमने? तेरे घर तै किते बाहर गेर के जावां, हाँ। यो घर चालण वाला काम सै, देखो सो बाट तम, गेट खुला छोड़ की, और आड़े बाहर बाहर लाग जो, भीतर ढूंढ बड़ गया के? सिर्फ चेक करवाओ थे, बाहर ना बाहर थे, भीतर अंधेरे में जो दिखेंगी। या डॉक्टर नहीं सै, चेक करना है। अरे ना, कितना है, कह ले, कितना है? मेरा तो मातना सारा चेक कुकर करवाओ थी, पर जान गोली हो रही है तू भी। रहण दे ना जीजी, क्यों बोलण लाग रही हो? साची बोलूं, लड़न का मतलब नू ना देखा है। अब उनका ससुरा खड़ा सै, कन तो छोटी सै या, बस बोलण का मतलब सै। और फिर भी बताऊं ज्योति, या तो भरी भराई रहा करे बेबे, इसने तो बस छेड़न की बात और का मौके ढूंढा करे। ये कहाँ का बंद होगी, कोन्या होगी, इब सवेरे का ही पड़्या सूं मैं तो। बाबू, कोई श्याम को ना, सवेरे के बड़े हो तो। साल चार होगी सेवा करता न, गालें मिली और किमे ना मिले इस घर में। तेरे खातर तो मेरा सै के कस है, भला खसम मर गया था, क्या जरूरी था देवर का लत्ता ओढ़ना, हैं? सारा गाम, या बात तो सारा गाम का, म्हारा क्यों नाम ले झूठा है? तो ये बालक पालने देखना, जो काम धंधा तो करे था। हम थोड़ी कहा गाम का मुंह बंद ना कर सकते हम। अरे, या कोई बात थी के, तू कड़े तक की बात ठा के ल्याण लाग रही है? बात या थी, बात सुन लो। अरे बाहर मैं बैठी पाएगी ना तो लठा के ले लूंगी। कमरे में गेर के भीतर और ताले लगा दे बाहर, काम करवाओ ना जब काढ्या करे। अरे माँ, जब गली बुहारनी हो, जब तो नू कहेगी, "इस घूंघट ने खोल ले दाऊं, कूड़ा कोन दिखेगा, सारा बगड़ बुहार दे।" हाँ। जब तो कोई हमने चोर के कोन ले जा, और दो घड़ी बैठ के गई, नाश्ता पानी पै दिया। तो जीजी बस करो इबे। बात हो चाहिए। ईब कौन था? कौन था? तन तो लड़न के मौके चाहिए। कपाट बना दिया जमा, ये छोटी सी बात का है। देख ले बेटी, श्यामी मत ना बोले, छोटी है, छोटी बन कर आई बात समझ में। क्या तो ना बोलूं, जब माँ की मैं बोल दिया, कौन थम धक्का तो लाग रहे राड बधान ने। माँ ये चीज सिखाओ है, ठीक है। क्या हो रहा है? ठीक है, जीना हराम कर रखा मेरा तो बेटा ही। ओहो, मगरमच्छ क्या पूत रे। सोने कौन देवे? कहूँ थी ना, वह स्वामी बोला, आज माँ ने देखी। देख ले, वो कल क्या बड़ी सिखाओगी मने। शर्म कर लो कम से कम, दरवाजा आगे खड़े हो सारे। माँ ने शर्म करनी चाहिए, जेठ जी, हम तो मारते के को होता बाबू ने बोले है, बता, कोई मतलब है? ये बात है। उठा दे दो, मैं तो कोनी बोलूं। भीतर न हो ले। बेटा, बस इतनी के कही थी, अरे बाल खोली बाहर में बैठी थी, ये बुरी कही थी, सही कहा थी। बस। अच्छा ना लागे नु कुणबा परिवार का घर से के मेरा कोल निकले आवे। अरे तमने जरूरी जबान लड़ानी माँ गैल, हैं? तो मामी हम जबान ना लड़ाते जेठ जी, हम तो बैठे थे और दरवाजा बंद था, इब एकदम तो माँ ना आके दरवाजा खोल दिया तो हम उठ गए। इस बात का भी रोला कर रही है, नु का क्यों बैठे थे माड़ा, इब कते 24 घंटे उस कमरे में बंद पड़े रहा के। बैठ जाते साइड में, क्यों रे बैठना जरूरी कड़ के? बेटा, या सने गोभी समूह वाली खप्पर बनी या घणा नाश करी से, छोटड़ी बहू ने भी सिखाओ थी। हे भगवान। इन भगवान ने तो छोड़, और दोनों काम के लाग जाओ, चाल के चलो। अरे जबान लड़ाने की जरूरत नहीं है। हाले पड़ रही है माँ। हर बेटी, तेरी पहली रसोई से, देख, इनकी बातां में ना आइए, इनने तो मेरा जीना हराम करा के ये कोई भी ना टिकण देंदी मने। बस मानो ना। हर ए ताई, इब ये फंड खिंडाना बंद कर दे। एक इब भी कोनी रुका है। ये किसने बुलाई थी? बेटी, या तो नुए घरां में बोइए तोड़ दी आंडी जाक रे। दोनों खप्पर बनी चुगलखोर से, इसी इसकी सासू से बदमाश रांड, उसने भी निरी कोसी जा गली में। ताई, उस दिन भी समझाऊं थी, क्यों फालतू का चोचला कर रही है, और मन्ने 10 साल हो गया देखती आनी, तू गाल की लुगाइयां ने भी ना टिकण दे, बहुआं ने तो कड़े से टिकण देती, अरे इसने भी मुट्ठी में कर ली कहीं पे। ए बेबे, तू तो तेरे घर न चली जा, आड़े क्यों बातां ही पूरी तारे से, और तू बेटी चाह बना लिया। ठीक से ताऊ, जाऊं हूँ। जा, जा। देखा ना। मारो तो थी इसी बोलने वाली, तू और आएगी आड़े। एक या और छिपकली सी, वो ये तोड़ना, मन्ने तो लागे सै बहुआं के धोरै पछताओ सै बतलाण खातर। अर स्याणा, ये तो बस जीण नै भी जी ना करता। कति नासां में दम दे दिया इन बहुआं नै। अर मेरे बरगी सूधी लुगाई एक भी कोनी गाम में। मैं कदे भी सुत्तियां नै जगाऊं ना, बैठियां नै ठाऊं ना, फेर भी। तू सुत्तियां नै जगाया कर, क्यों सोण दिया कर? आगा काम करेगी तो सोएगी। जिसने घर का काम कर करा मिलेगा ना, कोई काम का हाथ कोनी लगावे। तू सारा दिन लागी रह, यो मैं कर दूं, यो काम, यो काम, क्यों करेंगी ये? मौज आ रही इनकी। मैं तो न्यू स्याणू, कोई ना ले, बालक सैं, बालक सैं, सुधर जाएंगी, सीख लेंगी काम धीरे धीरे अर कर लेंगी। पर ना, इन्हें तो नौकरानी बना ली अर ऊपर तो फिर मेरे ऊपर टाड टाड पड़े सैं, कदे फोन लेके बैठ जा, कदे उस कमरे में बैठ जा सैं। सौ का जोड़ यो है, तन्ने काम का हाथ ना लगाया कर, ठीक सै, आप कर लेंगी, करेंगी तो ना टाला कर। ठीक सै। कह रहा कि मन हाथ कोन्या। ना तेरे बाबू की भी दवाई खत्म हो रही सै सारी। हाँ, उसकी दो दवाई लेणी है डॉक्टर कै जाके ना। हाँ। अर वो आ कह थी किशन की बहू न्यू ली, उसने ताऊ ताई ने गा लिए। सांझ नै वो माता रानी का क्यों जागण जुगण होगा, नौरते चाल रहे हैं ना। बोले उसने भजन भजाणा हो जी बोले। ठीक सै। जा आइए, अगली बुलाओ हादर तै। वो तेरे बाबू वाली लकवे वाली दवाई भी खत्म हो रही सै, सारे दिन बेचारा भीतर ही पड़्या रह रात दिन। तो तड़के जाऊंगा डॉक्टर कै, ठीक सै? ठीक सै। भी ल्यावां की थोड़े मन्ने दे रखे थे थोड़े। देख ले, कै घंटे हो गए, आगी चा किम्मे कोनी करके देवै ये। अरे किसा ताता पाणी आओ था, हम तो न्यू ही रहना पड़ेगा। मैं ल्याऊं सूं बना के। ये ले, ये फोन और फूक दे उनके भीतर दे दे। ये टच आए तो फोन रख दे महंगे महंगे। देख, जुलम हो रहा है। इन छोरियां की जगह कोनी, ये ल्याऊं सूं देख। बता। ईंट सी, ईंट सी ले ले दे दी। तो वो एक ओड़े फोन आओ सो भतेरा करना है। मिला ले अपना काट दे, इसमें तो किन्यारा के दिखे सै। जी तो इसा करे सै, इन चुराहे पर धर आऊं, उड़े बाजी जाएंगे। दे दे उनके, फिर आड़े मांगण खातर बाबू कड़ गया हमारा फोन। एक आए, चा बनी है कोन सा? तू बना ले, ना बनाओ ये। ले, ये फोन फूक के आई बारे। एक कप बनाइए, ज्यादा ना बनाइए, आप बना लेंगे, आपकी पीऊंगी दिए। ये दूध में पत्ती गेर के पीवां सैं। पीवांगी, इनका घर का राज सै। एक्शन। ये दूजे ठोके रखिए कान में। न्यू ना देखिए घर में क्या हो रहा है। क्या हो गया ये पे? क्या हो गया? एक घंटा हो लिया माँ नै आड़ै रड़ाती नै, तन्ने सुनी कोनी। माँ का 24 घंटे का काम हो गया। थारे खातर 24 घंटे का काम हो रहा है, म्हारे खातर तो 24 घंटे मरण का काम हो रहा है। एक आधी बार भी न्यू ना कहवै, हाँ, मैं समझा दूंगा माँ नै। के लिकड़ रहा है इस फोन में? तू के चाहवै है? मैं माँ के जाऊं और माँ के कहूं, माँ मेरे ओळथे धरे। ओळथे धरे, समझा कोन सकते? अक रोज की रोज घर में कलेश इतना अच्छा कोनी, छोटी भी आ रही है, के सोचेगी वा? अक हम ए कोनी सेवा करते माँ की। समझणिया आदमी होगा ना, वो इशारा समझ जाएगा, न्यू बतावड़ी कौन समझे। देख स्याणा, बहुत होली है, माँ नै आराम तै समझा दे, म्हारी गेला पैज लगाओगी, किमे ना लेओगी, बूढ़ी हो रही है और खामखा अपने टूकां नै खोण लाग रही है। हम पैज लगाण लागे, हम जिद लगाण लागे, जब कड़ै जागी। यार, या इतनी बूढ़ी होगी, इतना समझना चाहिए। घर में तीन तीन लुगाई है, तेरे बालक सैं, कुकर बातचीत करनी चाहिए। बुढ़ापा में या कड़ै जागी बता। हमने ना बेरा, थारी माँ सै, अणी माँ तने जाके पूछ लो। के पूछ? म्हारे तो कहे की भुरकी घालै है, सीधी कहे नै, बोल क्यूकर जावै है। जै तेरी माँ का सही ढाला बस चालै ना, तो इस कमरे तै बाहर कोन लिकड़न दे। चाबी भर के राखै रोबोट की ढाला। मम्मी, माँ तो चाहवै न्यू है। तो समझाओ ना थमे, थारी तो सुणेगी, तम तो उसके जामे ओड़ सो, हम तो ले फिर भी दूसरे घर तै आ रही हाँ। तन्ने के लाग्या, मन्ने कही है कोनी होगी? मन्ने कह ली, भाई ने कह ली, सारा ने कह ली यार। ना समझदी तो कड़ै बड़ां मामी? हमने ना बेरा कड़ै बड़ो, लेकिन पहला बता दिए, इब की बार समझा दियो जा कि मैं कह दिया ना, मैं खामखा उल्टी बोल पड़ूंगी और फिर न्यू कहोगा कि तू उल्टी बोलै है। तो तू क्यों बोल रहा है उल्टी? माँ के बेरा 2 दिन की है, 4 दिन की है, उसको जाए पाछै फिर तमने नहीं रहना इस घर में। मैं तो इस घर में जिस दिन तै आई हूँ ना, उस दिन तै ये चीज देखण लाग रही हूँ और उसे दिन तै या बात सुणन लाग रही हूँ, 2 दिन की है, 4 दिन की है, 2 दिन की है। अरे इसकी उम्र है, इतना तो जीवेगी, लेकिन हमने तो जी लेण दे, हमने क्यों डेली की डेली मौत मारण लाग रही है या? तो तम जीण लाग रहे, थारा का हाँ, जीण लाग रहे, खोपरा पाटा जा। थोड़ी देर पहला की बात है, वो ज्योति पे सिर में हाथ के मरवा लिया, ये बालक हांडैं इनका मकले कदे चढ़ गई हो जूजा। बोले, दरवाजे के सामने खड़े हो कै ना तम बाल हो, थारे ये लक्षण है के थारे घर क्यां ने ये सिखा रहा के 70 ढाल की सुनाई है। तो तू कह तो दे रे माँ, दरवाजा तो बंद था, यो तो देख ले तू। माने है। राम उतर के आ जावा जब ना माने। म्हारी तो बोली सी लागा, हम तो एक डंग डंग पर झूठ बोले हैं, एक तेरी माँ ए है सती सावित्री, वा ए साची बोले है। अर गैल बाबू, लुगाई की छोड़ बाबू, लुगाइयां में कौन सा मतलब बाबू का बोलण का, बाबू कोनी डट रहा। के करें यार, शर्म नाम की चीज तो है कोनी इस घर में। भाई इसने शर्म आंदी हो, बाबू ना आंदी हो, माँ ना आंदी हो। किसे ने शर्म ना आंदी, बस एक या शर्म आला झंडा है ना, एक बहुआं का ही लटकाए रखो। अक हाँ, तमने शर्म आनी चाहिए, थारे घर में कूड़ा खंड रहा है, तमने शर्म आनी चाहिए, तम माँ गेला उल्टी बोलो, तमने शर्म आनी चाहिए, तम बाबू गेला उल्टी बोलो, तमने शर्म आनी चाहिए, तमने अपना घर ना संगवाना आंदा, हम चुगरदे तै शर्म ले ले। थोड़ी मोटी ताम देखोगे ना, थारे सुथरे खातर बोला है। म्हारे सुथरे खातर बोला है ना, मेरी बात सुन। गाम में कोई नू ना कहवे अक बाला ना अपनी जानबूझ के लड़ाई करी होगी, तेरी माँ ने पूरा गाम भी जाना है। घूम फिर के या बुराई है ना, बहुआं पे बंधेगी। बेटे ने भी कोई ना कहवे, बेटा के नाम के भी कह देंगे, अक हाँ, जब म्हारे कान्या बोल पड़े तो बहू काबू में कर रही है, माँ कान्या बोल पड़े तो कहने के। किमे और रह गया पाँव और खराब हो गई ये, और दवाई ला ला ए जुराब पहरनी पड़ रही है गर्मी में भी, और ऊपर तो तेरी माँ नहीं टिकण दे रही। हाँ, और बोल ले, और बोल ले। ये तो बाड़ा सुनी कोनी है, पड़ोसी भी सुन के जाएंगे, उन्हें भी सुना दे। आगी ना वा ए बात। पर चढ़ जा तू। आगी ना वा ए बात है। इब्बे कही ना या चीज। आगी के यार, माँ तो बोल रही है, तू भी माँ के बराबर तो होने जा रही है। अरे तो मैं देवता किसके आगे रोऊं, ब्याही तो तेरे आ रही हूँ, मैं अपना दुखड़ा भी नहीं रो सकती के? आराम तै बोल ले, इतना आराम तै बोलण तै डर लागा, इतना है ऊंची बोलण तै डर लागा है ना, तेरी माँ ने समझाया करे, उन्हें कहा कर मत खसिए पाड़ा कर इन बहुआं। मैं तेरा ओलथे मारूंगा, आराम तै बोल ले तो। फिर अपनी माँ ने समझाई जा, मेरा तो लोथा मार ए देगा। मार देगा। कह दे तो यार, क्या हाथ लग जा तेरे। कोई शांति तै पूछी रोटी खाओगे, के खाओगे? के चाय पानी पूछी कोई? हमने तो पूछी है कोनी है। कोनी से। जाए काम कर लिया अपना। कोनी करती मैं तो। तो और कौन करेगा? नौकर लगा रखे तने उरे। लगा ले अपना, नौकर लगाने हो तो। हमने ठेका ले रखा है, हम गाल भी सुना, हम थारा काम भी करें। अरे उन्नू बात थोड़ी ना, हम भाज के बड़ रहे भीतर। वो तरीका ये भी करता है क्या, भाज के बड़ रहे हैं? का बड़ रहे हैं, कह दे तो इन्हें छो उठे, फिर इनके घर क्या की बुराई भी मत करो। मारते कह ले जो कुछ कहना है। छो भी कोई उठेगे? आदमी ने 2 घंटे हुए यहाँ घर में बड़्या है कि वे शांति मिला कड़े कोई घर में। कोई यहाँ देख ले ना माँ। तू 2 घंटे तो ये घर में बड़्या होगा ना, मैं तो तड़के तै लेकर सांझ तक घर में ही रहूं, कितना लिकड़ के जाते। हाँ, तो सुन लिया कर, म्हारा भी थोबड़ा पाटा है। ठीक से। हाँ, सुने जा। घर में रहना तने। सुने जा। तो दूर कड़े कोन जाके बसे तू। मेरा बस चाले तो बस एक या ही बात है कि घर क्या की इज्जत मार रही है हमने। बस। नहीं तो इसे घर में, इसे ढूंढ मत, मैं तो कदे भी ना राजी ना रहूं। या सोच ले ना, तो यो घर बस जाएगा, नू उजड़े कोनी गा। के सोच लूं? इज्जत की। इज्जत की सोच के डट रही हूँ इस घर में। हाँ तो, थारे, हाँ तो बस थारे कोई ना डटे, और तेरी माँ धोरे तो कोई भी ना डटे। जितनी या पूछड़ा ठा के भाज रही है ना, आगे नौकर। भीत में सिर मारना है, बात बराबर से। हाँ, असल में कहवेगा, बेटा भी किसका जाम्या होड़ से, और तो तने के दिखा, जिसी माँ उसा ही बेटा। ले, होगी। के होगी, सबेरे लागे थे एक टांग पर काम करने। इस घर में पोतरा फोन बाजे है, ठा ले जा। फोन घर तो आ रहा होगा। ले, मैं भी आऊं सूं। ए राम, दूध धर री थी गैस पे, देख लिकड़ जाएगा। ओहो, देख, ये ठा लगा रखी सारे। 8 बजे से, इब तो पड़ा, और भीतर बड़न की आग लाग रही से, हैं? लुगाई काम करन तो सारा दिन कोन सामड़े, निमटा के सैड़ सैड़ छोटे मोटे काम, और बड़ जा से भीतर। और ये देख, गाभे करे सत्य, खप्पर भरनिया ना, मैं बताऊंगी ना, गुदड़े गाभे धो ले और किमे कर ले, घणे काम हो से घर में। कड़ै मरगी है। देश तो घणी गर्मी नहीं ना लागे से। के बात होगी माँ, क्यों चिल्लाण लाग रही है? आए, क्यों चिल्लाण लाग रही से? देश तो घणी गर्मी तो नहीं लागे सके, ढाई काम करके भीतर बड़ बड़ बैठ जाओ। चाय पीण गए थे, चाय भी ना पीवा? क्यों? तेरे घर में ढाई काम है तो ढाई करांगे, पांच किसका तो करांगे? के गेटवा सुक्का से, चाय बिना थारा ऑर्डर बढ़िया का, हैं? काम कर माँ, यो तो ओड्डे घर से, इसका तो काम बन गया, पड़ोसियां ने कह्या, न्यू कह भाई, थारी बहुआं तै ना ऐश करवाओ और म्हारली बहुआं का काम कर जाएंगे। उसने छोड़, परे नै देख। गुदड़े, कांबळ। क्या कर रहा है? मन्ने के कर दिया? न्यू पड़ा था गाबा। माँ, पैर ना लागे उस कपड़े के, ठीक सै? अक वे अपने घोल मोल होगे। बांदर आ गए होंगे, हैं? बाहर चौक में पड़े रहेंगे तो तन्ने बेरा ही सै, के ना छोड़ना। 2 मिनट में बांदर आ के फिर जा भी लिए, तू भी आ ली, बैठ भी ली, तन्ने हम बुला भी ली, क्यों फद्दू बना करे माँ? तमने भीतर बड़ना किसने बता रख्या सै? घर के घणे काम हो सैं, गुदड़े का बेरो कंबल सड़न लाग रे, धो ले ना। तो बारणे आगे बैठ जा, घर में ना टाल कर देंगे। गली में बैठ जा मैं। हाँ, तो गई क्या मैं पूछूं हूँ? लो बता, इबे सर्दी आ गई, कंबल हाथ लगा के बात ना करे। हाँ। अच्छा, दूर तै बात करे कर मेरे तै। ए माँ, तो तन्ने ये लत्ते क्यों खिंडाए हैं, नू बता दे एक बार। ए, मन्ने कोन खिंडाए। तो कोई पड़ोसी खिंडा गए? इसने झूठ बोलण लाग रही, ऊपर तै हम काम करके गए, अर या खिंडाण लाग रही है। ए राम। इस लुगाई का सुहाण कोनी। मैं और बड़ी झूठी। देख ले बेटी, क्यूकर सर पर चढ़ रही है। और क्यां तै माँ का गल में घाल रहे हो? ले। तू तो है ना अपनी जबान ने बंद रखा कर, बड्डे हाथ। हाँ। फिर बड्डे है तो बड्डे तो माँ भी है थारे तै। माँ के लक्षण कोनी बड्डे वाले। देख लियो, बड्डे के लक्षण देख लो, बस असली घर पड़वाऊ लुगाई है, गाला कह्या करो। हाँ, तब फालतू ना बोले, ना जबाड़ी पे मार दूंगी रात का। तू जबाड़ी पे मार देगी, माँ टूक तो जागी, नू भी देख लिए। क्यों तू तो रात बात करन लाग रही है, तू तो देख ले तेरी सासू सै या। ये क्या टूकां की मरोड़ सै, और तम मन्ने टूक देण आली कौन सो? मैं नू कहूँ कोना भली, रोवेगी। तो के कहा तमने या? काम ना करोगे तो कब आएगी? आगे ना, ये लत्ता की तह करके गए थे हम। और आके ना खिंडाए हैं इसने, और नाटे भी है वो ऊपर तै नुगरी। अच्छा, तह कर तो क्यों खिंडावे रे? माँ का दिमाग चाल है के? इसी बात करन लाग रही तू। देख ले, बावली समझे सै मन्ने तो ये। ये स्याणी आ रही है घर में। हाँ, तू तो भतेरी स्याणी है, भतेरा खेल खेल लिया। इब हम दिखावांगे खेल असली के है। आज ले, जे आज न्यारी नहीं हुई ना, तो देख, अरे ये अपनी लाडली का अरे न्यारी क्यों होना है, न्यारा होना तमने, कोई ना कोई बहाना तो है। बेबे, मेरी बात सुन, अपनी सासू के टूक पो और अपने पोया कर, हम हमारा काम अपना आप कर लेंगे। बस। हाँ, ठीक सै। ए, मैं थारा बिसर भी कोनी, लिकड़ आड़े तै, और न्यारे इस घर में रहण भी कोनी दूं, किराए में लेनी हो किते। इसे घर में रहेंगे ना, इसे घर में, और कोई भी काम का हाथ ना लगावां। क्यों, तेरे बाप ने रजिस्ट्री नाम करा रखी है? मेरे बाप ने नाम करा रखी है। बस करो ना, क्यों जुलूस काढ रखा गली में तमने? मैं नू कहूँ चुप रहा करे। हाँ। क्यों रहा कर चुप? सारे चुप रहो, ये बोले नहीं। बीच में। क्यों भरवा लेगी? बताऊँ हूँ। और मेरे भी आई बात समझ में। चल। तन्ने घणी मेर आ रही है ना? घणी मेर आ तू कर ले फिर इसका। जल्दी बना दे। जल्दी बना। एक रात में सड़क फेंकेगी। हाँ, होवे है। तू। ये बोलिए राजी। हाथ ना लगावे, ना देख ले, तू नहीं मारूंगा। हाँ। चल जा, भीतरा ने। पड़े रहने दे कमर में। अरे खाली बात की ओर तू। माने को चली जाओ जा। माँ क्या करेगी? ये कौन जीण दिया करे? बती कब तो भाई जी तेरी है ना। बस कर मेरा भाई है। आ जाओ, आ जाओ। डटण कोनी दे रही। हम चुप हो, तो क्या बोल रही है? नहीं हो रही। हाँ, पूरी मानस रोएगी मत, हाथ मार का नाम तो मानस मारने से ना। ए, तू चल ना फजूली। फजूली, तेरे तै भी फालतू फजूली है क्या मैं? हांडे धक्के खाती। गई गुजरी सां कती दोनों की दोनों। हम तो सां गई गुजरी, तू रह ले आई गई। पूत गए घरां किसी होया करे, आंसू ना तू री माँ, तू री माँ। हाँ। तू घणी इज्जत करती होगी ना बहुआं की। बस करी। इज्जत करवावे तू। ये तो मेरी सासू बनने वाली है। रुक जा ना, लाग रही बोलण में जमाए, इसकी सासू बनण ना हो रही है। पूरी मार मार लुगाई सै ये, ये तो एक दिन जिम्मेगी। और मेरी तो बैरन हो रही सै बड़ी थी उस दिन की, गलती मेरी रहेगी, मार मार लठ उल्टे काट दियो और नाम दिए, चैन पाऊं अरे। ए माँ, रहण दे, ये तो इसी होए रही है, तू भी क्यों होवे इन बरगी? हाँ, देख ले बेटी, इब तो तेरा आख्या आगे की बात है, क्यूकरे ना जीण देंदी मन्ने तो। बस, ले मैं चाह ले आऊं थारे खातर बना के। ओ ले भीतरा ने, चल जा, हो जा भीतर ने, ले लेण दे इसने सुख का सांस। हाँ, हाँ, हमने तो इसकी घेटी पे पा धर रख्या, सांस तोड़ी आवे उसने। और सुन मेरी बात, मेरी बात सुन, जिस दिन तेरे छोटे ने पाड़ के हाथ में देगी ना, उस दिन बेरा लागेगा तन्ने या के चीज सै। देखी जा। आज ले ले तू इसकी मेर। या दाता सिंगी सै, या तम जाने, या दाता सिंगी तो तू सै, तू देखिए। दिखा कुकरा काढ काढ बात करे सै। हाँ, काढ काढ। अपनी कोनी दिखे तन्ने, बहुआं की 1 मिनट में दिखा देगी। तलाक में मुँह रोगी, कती ना डरूं। हाँ। तो हम भी ना डराड़े रहेंगे इस घर में, गला रे। हाँ, हंगा तम भी लगा लो, मैं तेरी सासू सूं, कदे नु सोच दियो। हम भी बहू सां तेरे। हरामजादी। के करके मानेगी, आग ला दे इनमें। आग घर में लाग रही, वा थोड़ी सै। के हो गया? किमे कोनी होया। थामने तो जणू बेरा ही कोनी क्यां का। तो मन्ने क्यां का बेरा, आज तो मैं आया हूँ, घंटा मन्ने होया कोनी। हाँ, सही कहो, थामने भी के बेरा हो था। वो थाम बताओ कोन थे के? थारी भाभी और का बारे में। हाँ। वा बात सही थी। अर उनने तो ना माँ का जीणा हराम कर रख्या था जमा। वो तो शुक्र मान मैं चली गई, नी दोनों के दोनों माँ का गल पड़ रही थी। फेर तन्ने किमे कही कोनी उनते? तो मेरी कड़ तै माने थी, मेरे तै तो न्यू कह थी, छोटी सै, घणी आगे ना बोले, नी रैपटा खा लेगी। तन्ने सुन लिया, रैपटा खा लेगी, हैं? तो और के कर दी? धर उनके बिठा के ना उकड़ू। धरूं अर तड़कै न्यू कह देंगे, काल आई थी, आज हाथ चलान लागी। तो फिर तन्ने सुने जागी के? और माँ भी इनकी इतनी सुने जा है, माँ सासू सै वा। तो सासू सै जिदे तो, और वे तो समझदी ए कोनी इस बात ने, वे तो तू तड़ाक तै बात करे, जणु उनकी बेबे लागदी होगी। मैं के बता सकूं, माँ किमे ना कर दी तो मैं माँ तै ही बात करूंगा। न्यारे कर दे फिर उनने। अगली तो कहे है, अर बहाना यो टोहण लाग रही है कि न्यारे कर दे हमने किसे वजह तै। तो बस। तू तो सीधे तो न्यारे करे कोनी, जणु लड़ाई कर ले तो हो जाए। तो बस तो वे हो जाएगी न्यारे, माँ अपणा कानी रह जाएगी। ठीक सै ना, राजी है तू तो? हाँ, मैं तो राजी हूँ, मैं कद नाटू हूँ। और मैं के न्यू थोड़ी चाहूँ कि भाई न्यारे हुआ, मैं तो न्यू सोचूं कट्ठे रही जाओ तो उस बरगी बात ही कोनी। तो ये ना टिकण देंदे तो न्यारा तो होणा ही पड़ेगा। तो न्यू माँ कत्ती सुनेगी उनकी। वाए तो बात सै। ये गाम समाज न्यू कह देगा, भाई काल बहू आई थी और इस काम ते न्यारे होगे, नी पहला सीर में रहा करदे, कमी तो फिर मेरे में लिकड़ेगी ना। गाम समाज न्यू ना कहंदा ही ना, नाक में दम दे रखे माँ के। वा चीज ना देख्या करदे। किमे कोनी, माँ तै आप बात कर लूंगा। और तू कोनी छो में ना, इन्हें तय कर ली सही ढाल, कि फका फका मारे थी। झुंझल आवे थी मन्ने, जिद वे लाग रही थी इस तरह। तो उनका कद ही नहीं, उनने बगा बगा मारे न्यू, किमे फर्क भी पड़े रे। और जे मन्ने बगा के मार दे दोनों जणी, जी लिकड़ा पावे ही मेरा। तन्ने डर भी लागे है और तन्ने झुंझल भी आवे है। झुंझल तो आवे सै फिर। लाग रहा तू भी उनकी मात लेण में। मैं क्या भाई मात लूं था? ये मात लेवे सै या, तन्ने मेरी तो कोनी कही ठीक सै। तो कह तो दी। कह तो दी। लाग रहा उरे बातां के लबोसरे तारण में। न्यू कोनी अगले ने कह दूं, भाई फालतू की मैं तो कहण रहण में रह लूंगा। तो मत रहिए, बाहर लिकड़ा रहिए, ना संभाल लिए करना के हो रहा के नहीं। फोन में बड़े रह बस। ये तो मैं तो ऊंची आवाज में बात ना करे, ठीक सै ना? ऊंची आवाज में बात ना करे। उनका छोन बताइए, बता रहा हूँ लास्ट बार ये बात। नहीं तो? नहीं तो नहीं है। और ऊंची आवाज में नहीं। बस मार के गेर दो मन्ने, इसे वजह खातर ले आई थी अड़े। ठीक सै, माथा ना खा, पानी लिया दे गिलास। जहर लिया दूं मिला के थोड़ा सा। लिया दे, या ही कमी रही तेरी। सुणे के? हाँ। कड़े चले जाओ? ऑस्ट्रेलिया जाऊंगा, वो तो रास्ता फ्लाइट लैंड होई है, उसमें बैठूंगा इधर। हाल ते तो अपनी माँ के लाल कितना ही बुलवा लो। तो यार उल्टी बात नु, कड़े जा, घर ना जाऊं भीतर और कित जाऊंगा? लुगाई आड़े खड़ी, जांदा हो चलण लाग रहा सै। इस घर में कोई टूक दे ना मेरे बिना तने। ठीक है जी, और कुछ? और कुछ, वो तेरी माँ किन्ने माटे ठा रही है सवेरे की। इब के हो गया भाई? न्यारी होण के कहा, अपनी छोटनी तीन लेकर न्यारी हो गई। वाह, वाह बात कही है जो नहीं हुआ करे, आड़े, आड़े बड़दंग बजाया आंगण में, सारा बगड़ देखा था आज तो। इब भी देखण लाग रहे, देख झुक झुक के लोग। दाऊ देखे हैं वे, फैसला तो उनने भी सुनना चाहिए ना, तो के फैसला होने का परिवार वा छोटन थी, हमने तो बड़े दबड़काया करते। यार, वा भी धमकाई थी दो दिन पहले, तो इब के करूं? इतनी मुंह तोड़ी करी उसने जो ना होया करे। और गलती की माँ की थी, उसने कपड़े धरे थे, तै करोड़े फेंक दिए। तो ठीक है भाई, कह तो बैठ के कर लेंगे बात, और क्या करा? आ जाए कप्तान, उससे कर लूंगा बात। कप्तान तो ऑफिस आए सै, वो तो ना देखता क्या हो रहा है। और ये सासू बहू है ना, उजाड़ेंगे इस घर ने। टेम सर अपने न्यारे हो जाओ, मैं कह रही हूँ। तो जब कह तो हो जाइयो, मैं के नाटू हूँ, कर लूंगा बात, और क्या करूँ? वो तो दिखाई जाए। पहले ये बर्तन ठा ठा ले, चलना ही, चलना, चलना, आजा, आजा। नू कित जागा? फिर यार, इसी बात करने लाग रही, कह दी जब बात करांगे, हो जाएगी तो। मैं तो थाना बताऊं, छो में मेरे पे छो में उल्टा। ठीक सै, आजा, एक कप चाय बना दे, छोड़ दे, बाद में कर लिए। बनाऊं। अरे शर्म बाज रही है, काना में ये लीड लगाए रखा कर, ठीक सै, 24 घंटे। मैं ना लगाती। तो बाजे जा गाने इनमें। अपनी माँ तो पूछ ली। हाँ, तो पूछ लिए। किसी गैर से मिलके। माँ, इब कर दे, रोज का सांग हो रहा है, अलग हो जाओ, अलग हो जाओ। भाई, मैं तो कोनी कहंदी न्यारे हो जाओ, थारी लुगाइयां का जोर आवे सै काम करदियां नी, हैं, लुगाई कह दे, वो तो मान लियो सो। माँ, मानण की बात कोनी बाबू, डेली घर ने शाम ने बड़ू नाम दे, वो ही रोना रहा है। नुआ तेरी माँ ने नू कह दी, तेरी माँ ने नू कह दी, रोज ले कदे नू कह दे, बासण फेंकूं, कदे नू कह दे कि अलग हो जाओ, क्यों हमने दुखी कर रहे हो तुम? अरे गाल में बरसां क्यों फाको, अपने बासण लेके न्यारे हो जाओ भाई। मैं तो या कहूँ सूं, रोज की रोज लड़ाई कोनी माचेगी। बाबू ने कह दी और के। ठीक सै भाई। थारे तो थारी लुगाई आली जचेंगी, वो मेरे तै घणी दुखी सै, अर तेरे बाबू तै दुखी सै, भाई उन्हें सुख दे दियो। जचण की बात कोनी होया करे माँ। अरे सारा दिन तेरी माँ लागी रहे काम का, या करेगी के, वो बंदड़ी के करेंगी भाई फिर? ओहो। वे सिर पर चढ़ मेरी माँ लागी रहे, वे काम करे बाबू। और कौन करे सै? ले, एक और आ गया। ये सारे दोष तो माँ तेरे सै, जब तू सुथरी ढाल बोला उनतै, तो क्यां ने तेरे लड़ाई करे वे? कुकर बोल्या कर सुथरी ढाल, हमने बता दे भाई। आरती तार के बोल्या करे, घेटी में गूठा दे सै या। तै तो रहण दे बाबू। रहण दे बाबू। अरे मेरी बात सुन भाई, तेरे धोरै फोन करण का मेन कारण यो था, रोज का रोना रहे, अपना अलग होणा हो, आके साइड में हो। माँ ने तो भाई वा छोटी दिखे है, म्हारे तो कोई मतलब कोनी। माँ तो बड्डी भी दिखा है भाई, फिर काम की तो कोनी वो, काम का चार चार भांडे समझ में पड़े रहे हैं। बाबू, माँ ने बड्डी दिखा, वा दुश्मन है, ठीक है? ए, थारी सोच सै, सोच बदल ल्यो, कोनी दुश्मन, म्हारे सो। बाबू, तू तो माँ का आगा कह दे ना रहेगा, डट जाया कर, मुँह देख ले बहू। हाँ। बस ये बात आम सै। अर रही बात, आप तो थी ऐसी, इसे छोरे कर दिए। अरे, मम्मी, माँ नू बता दे। अरे तेरे ते कही है के मन्ने बोलण की, चपर चपर लाग गया के? पूछो थारी माँ पंखी सी। पूछ लूंगा मैं अपना आप। देख ले। ना पूछा जा रहा। एक एक हाथ की जीभ सै इनकै, ये बेटी तर तर चालण लाग रही। वो तूड़ी का थैला कोन चाल्या करे, तूड़ी फाक्या करे, गदा गद, गदा गद। ये नू मारा जबान है। तो और के काम सै ना? रही बात है कि न्यारे न्यारे का चाचा ड्रेस है, वो काढ़ के देख लो भाई। हाँ तो ठीक सै माँ, कर दे अलग अलग। हाँ। मेरे किल्ले मेरे नाम करा दे। किल्ले? किल्ले के मांगो सो तम? कमाओ खाओ, पाल दिए, पोस दिए, ब्याह दिए, ब्याह दिए। तो माँ, फिर तू उन किल्ल्यां नै के छाती पर धर के ले जाएगी? बांटने तो इन्हें मैं है। क्यां नै देवेगी या? या तो छाती पर धर के लेके जागी। अरे या तो चाहवे नू है अक आपां दोनों तो पहले मर जावां। फिर मरां तो कोनी। ले, ये तो किल्ल्यां की मारी न्यारे हो सै। एक ठूठ कोन दूं, तलाक लो, ठोसे ले लो, ठोसे। हम तलाक ना माँ? हाँ। बाबू के लाग्या म्हारा? तामी किसे की किम्मत कोनी। अरे एक भी खूंट कोन दूं, आज हो जाओ न्यारी, अच्छे तरके। ए माँ, तेरी तो जबान भी टूटोड़ी, तेरी तो नीच भी टूटोड़ी, तो मैं के के बताऊं बस। अरे ठीक सै, किमी टूटोड़ा हम जीवां, इतने किल्ले कोन द्यां भाई। अरे म्हारे मरया पाछे तो हम किमी कर लियो चाहे। या कौन सी बात करे बाबू? तो इस उम्र में बाबू तांबोगे किल्ले? मारण दे देंगे बेटा, चिंता ना करे। हाँ, वो मारण दे दो, थारे बालक अपने दूसरे कुंडी गेरेंगे उरे। गेले थारे करम में लिख रही है भाई। हाँ, हाँ। माल ने देके खाएंगे ये। अब देख ले क्यूकर कहण लाग रहे, दे दो, हम अपना मांग के खा। अच्छा, तुम मेरे यहाँ बस मार पे के कमाई सके, देख ले दो। एक मिनट माँ, कमाण लाग रहा रे, गोदी में ठाए हांडे जा इसने, कित जाई कमाई सारी? तो मैं तो नाटदा कोन्या, मैं माँ बाबू ने मेरे तक नहीं रखूंगा। अरे भाई, राख तो हम भी लेवां, मानदे तो कोनी अगले, अगले तो नू चाहवैं जल्दी लिकाड़ो इन घर तै। लक्की का रवांगे ना, तो किल्ल्यां का माल लक्की का ही आवेगा। माँ, तीन नुआ तो तीन नुआ का होगा, 7 किल्ले हैं, तीन नुआ के आधे आधे होंगे। सब की मैं मन्ना कौन सी है, मन्ना मेरी कमाई बहुत सै। मैं तो नू कहूँ, ये सारी करी तो नहीं, लोग लुगाई की सै। हाँ। तू हमने के बीच में लेण लाग रहा, हम बोल दे कोन जी बे? ओहो, तू तो कम है। बाबू, देखो, मेरे में तो इतना वो सै कोनी ब्योंत कि मैं वो माथा मारूं थारे गैल। जो होणी होवे, वो होणी होवे है, और जो करना है, वो करना ही पड़ेगा। ना दे। अरे हाथी बरगी देही ले यार, कमाए खा ली के पट में ही पड़। तो बाबू, वो किल्ले लेवांगे तो कमा खावांगे। ठीक सै, और घणे धंधे सैं भाई, कंपनी में लाग जाओ किते। लाग जाऊं कंपनी में। ठीक है। अरे माँ बाबू तो नू चाहवे है कि ये कटोरा ठाकर रोड पे लिकड़ जा। मार ले, माँ, मार ले छाती मुक्का, किल्ले कोना चाहिए, लिकड़ लिया। अच्छा। चाहिए तो घणे सैं। एक काम कर ले शालू, क्यां नै न्यारे होवांगे, क्यों दूसरे के घर में जाकर पड़ेंगे किते, इस्से घर में रहवांगे और आड़े बना के खावांगे, अपना अपना करेंगे काम, अपना अपना आप कर लेंगे, अपना काम अपने आप कर लेंगे ये। ना, थारे घर ने फोन कर दियो, दोनों जणी घणे लाट साहब घर की सो, तेरा बाप दुआ देगा एक एक कोठी दोनों में। म्हारा बाप तो माँ दुआएं देगा, फिर सासरे में तो अड़ा रहे हैं। अरे माँ, इनका बाप क्यों दुआ देगा जब म्हारा बाप ए कोन देण लाग रहा, म्हारा होता सुआते। लेण के लक्षण होने चाहिए। हैं? और मैं कोन दिख दिए, कुकर बोलण लाग रही, तो एक बार भी ना टोकदा, मेरी माँ चैन बोलो। मैं तो इन्हें चुस्कण भी कोन दिया करता माँ। इब इनका उठते बैठते रखे ये आंगली तो भाई के कर सकां, बता। ये फिलहाल कौन आंगली रख रहा है भाई, तो देख रहा होगा। अरे मैं तो सबने देख रहा हूँ, सीख गया मैं तो देख देख के भाई। अरे धामी ना कंधे कोन्या, घोड़िया काना तक ना जाग रहा। बाबू, थोड़ा सा सोच समझ के बोलिए, के बोलण लाग रहा है? ठीक बोलूं, मैं गलत ना बोलता मैं। बहू सै तेरी। बहू सै, बाबू, मेरी बात सुनो। भैया, हमने तो, हमने कोन्या बिगड़े की जरूरत, मैं तो मेरे बेटा का खा लूंगा निष्कान। माँ बाबू तुम कह तो खाम खाओ झंझट पर। हाँ। देने देने, काल देने, आज देने। ना, हमने जरूरत ना पड़े, किल्ल्यां की रख लियो। ठीक सै, जरूरत ना तो। जब देखांगे ना, तो थारी चोटी में भी एक ही घाल लेंगे। घाल देगा, घाल लगा, ना घाल लगा, ए, बेटा, ये ना घाल ले, थम घालोगे, या मेरी माँ ना डटण दे किसे ने। इब छोटी बहू, या छोटी बहू कर दे। फिलहाल भाभी तो डट जाएगी। तो माँ बढ़िया बहू सै, अर थारे तै तो घणी बढ़िया सै। ठीक सै, अपनी छोटी बहू नै काख में ले जा। अर जिब तक हम धणी बीर जीवां सां ना, इतना किसे नै कूड़ कोनी मिलै, लखा भी ना जाइयो खेत। हाँ, तो हम तो इस घर तै भी तो इब के चाहो माँ? अर डोलां पर तो घास भी ना पाड़न दूं। क्यों पाड़नी हमने घास है? तो एक काम करना है, गोली लिया के एक दे दे हम चारुआं नै, रांद कटेगी। तम लियाओ, हमने दे दो। फिर वो तो फिर लास्ट में करना है। हाँ, तो तावळ करना, लास्ट के लागत आज कर दे, तब मिल जाएगा तुमने। केस घेर देगी वो लकड़ा। आजा। किमे न किमे बुलवाए जागी मेरे पे उल्टा। आ जाओ, आ जाओ। बुलवाई जागी। इसे दिन खातर जाम्या था। सुना तुमने? वो और बड़ा करया था। आ जाओ। और धूम धड़ाके तै ब्याह के ल्याई थी। और आज लुगाई का हो गया। अरे हो ल्यो, कोनी सुनाया किसे की। हाँ, जाओ। अरे हो ल्यो। मैं बताओ, इस पंचायत का कोई मतलब है? इन्हें करनी वाए जुड़ के। मतलब के है फिर, रहो आड़े, अपना बनाओ और खाओ आराम से, ठीक सै। बजाओ लठ रोज रोज की रोज। माननी तो सै कोनी किसे की, पागल है कुत्ते, हम भौंके जावांगे। कुत्ते सो तम, लुगाइयां की मानो। जानी पड़ेगी, यही पे उठ लियो। अरे चाल आया यार। चाल आया। फिर तू क्यों लाल पीळा हो रहा सै? क्यों कड़वा कड़वा लखावै सै? बाबू, करड़ा करड़ा को लखांदा, मैं सुणन लग रहा हूँ। माँ के कहवै अर तू के करण लग रहा। भाई, म्हारे तो आसंग कोन्या इतना बोलण की, क्यों म्हारा बीपी हाई करो सो? अपना पो और खाओ और न्यारा बनाओ और न्यारा वो करो। और ज्योति रसोई में कोई सी नहीं बड़न देगी। आप आपके गैस चूल्हे आपके कोठड़े में ही धर लेंगी। क्यों धर लेंगे माँ कोठड़े में? इस रसोई में काम करांगे हम भी, म्हारे बर्तन भी इस रसोई में रहेंगे। देख। तो न्यारा होके के फायदा होया? नकटी सै। सै माँ, नकटी जब तू हो सकै तो हम कोनी हो सकते के? तम क्यों कलह्या करो, इब धर लियो, इसे में काम करियो, सारे घर में सारे आड़े रहेंगे, पर माँ तो कोई सी किमे नहीं कहेगी। तो माँ ने भी कह दे भाई, या भी किमे नहीं बोलेगी। माँ तै न्यू कह दिए, एक बहू आगे शामिल नहीं होवेगी। हाँ, माँ किमे नहीं कहेगी, माँ की गारंटी मैं लूँ। हाँ, तो माँ की गारंटी ले ले। तेरा नाम नाम कप्तान टेक रखा, बना ना घणा, ठीक सै ने? मुंह का पट्टी बांध दे माँ का। ना चल। ना कर दे काबू में तू। अरे तो क्या की अरे कप्तान, ओले नहीं पिया, वो गाड़े बैठा है। थोड़ी सी बार खेत में चलांगे, उड़ै जाके मन राजी होगा। हाय ज्योति। हाँ माँ। बेटी घणी बार लगाई तो घेर में। ए माँ, घेर में काम के थोड़ा था, पहला वो सारा सामरया है, फिर गोबर गेरया, इतने इतने डांगरां का गोबर गेरना। ये भी के फांसी आवै सै, यो काम पहले बण्या करदा, अर घर नै वो घातण सै मैला पड़्या सै, अर बासी बारी सै वा पड़ी सै, अर फिर रोटी सेकणी, तेरा सुसरा भूखा मरण लाग रह्या। कोई बात ना माँ, मैं कर लूंगी आराम आराम तै। आराम आराम तै कोनी बेबे, तावळी तावळी काम करया कर, अलग ही बहुत करे तू तो। न्यू काम थोड़ी सुलट्या करे सै। फिर माँ, मेरा के कदे करोड़ा इतना काम, अर करण तो लाग रही हूँ। पहला तो नू था ले दोनों जणे करवा दिया करदी। यार मैं तो बेटी किसे का करेड़ा कोनी होंदा, बड़ी 4 बजे सी उठ्या कर। अच्छा, और चल, चल, चल। ठीक है। माँ, इतना सारा निपटा दिए। हे भगवान, इब एक टोकरा मांज के गई थी बर्तनां का, ये फिर ढेर लगा रख्या है। इन महाराणियां का अच्छा खासा जमाना हो गया। न्यारी तो के करती, किमे काम का हाथ कोनी लगाया। मेरी चीनी घोल घोल के रखी। ए बेटी, चाय बनाइए, बर्तन तो पाछै मांज लियो। बनाऊं बाबू, पहले ये बर्तन धो लूं। बर्तन कोड मांज लगा रखा सै इन्नै। बाबू, मांज के गई थी मैं थोड़ी देर पहले, कोई मन्नै जानबूझ के ना लगा रख्या, और पीओगे तो हो भी गए बर्तन। पर वो मेरे कपड़े धो दिए, यो कै दिन हो गए के कुर्ता पहन रह्या सूं। हाँ बेटी। हाँ बाबू। धो दिए के मेरे लत्ते? ईब धोऊंगी, लगाऊंगी मशीन। हाथ तै धोवैं कोन्या, मशीन तै थारे कपड़े धोवेंगे। कै दिन हो गए इस कुर्ता नै, बास आण लागी इसमें। बाबू, इंसान हूँ मैं, मशीन कोन्या जो सारी हाण लागी रहूंगी। ठीक सै भाई। ठीक सै भाई, थारी तो जरा सी लागै, जबान हला दो बस। ए, मैं भी धो लूंगा, फेर नू कह देगी बूढ़ा आदमी धोवै सै। आप तो धो तो बाबू, कहवै ही कोनी कोई। और थामनै भी नू दिखै सै, जणू आगे आगे फिरण तो लाग रहे, फिरकी की ढाल करे जागे आपे, ये जरूरी सै। गेर दे बेटी, मैं ओला सोला पाणी के लाग रहा, इन घिसा दे मार मार के बुरश इनकै। बाबू, इननै छोड़ के पहला चाय ल्या दूं के बणा के नै। भाई, कह दे तो जमा सर पै आवै सै। बैठ तो के कहीं, सुहाणा कोनी सै बुढ़ा करके। ढूम मार दे हैं बर्तनां का। चीनी गेरिए बेटी चोखी माड़ी सी, काल भी फीकी चा थी, मन्नै कोनी अच्छी लागै फीकी चा। जी तो नू करै जहर गेर के दे दूं, पर करूँ के, मजबूर सूं। बाबू। अरे रुक जा, पड़ेगा के? इस पर बैठ जा, ले। इस पर चढ़या जा सै, इस पर। ले, तन्नै कही थी 6000 रुपये कढ़वा लिए अकाउंट में तै। अरे कही तो थी। फिर और तो उसे में पड़े हैं, जरूरत हो तो बता दिए, मैं ले दूंगा। ये आपने इतने अरे ये तो बथेरे घणे, कढ़वा के जावा तो भाई खर्चा घणा है, सारे पैसे भरते सा। के बात होगी बाबू, तेरे सारे पैसे मैं कित लेके जाऊंगा बता? हाँ, सारे इन्हें ने दे दो, मेरे तो कोई खर्चे ही कोन्या, मेरे कहंदे तो तेरे जमा मिर्च लाग जे हैं। के बोला तू यो? के कोनी मेरी दाते है? और कुकर बोल तू बाबू स्यामी नू? तो और कुकर बोलूं, सही बोलण लाग रही हूँ। शर्म कर ले थोड़ी बहुत, सुसरा है तेरा। फिर के करूं, सुसरा है तो सुसरा की शर्म कर रखी ने। ए, फिर तन्नै के घर में कोनी मिलदा, सब क्यां की मौज सै। हाँ, सब क्यां की मौज, होण दे होते तम मौज है। ले और जिदे भिखारियां की ढाल रुपया खातर हाथ पसार लियो। बस रहण दे। हाँ, सारे रुपये अपने माँ बापू को धड़ में धर दे। नू ना सोचिए मैं भी सूं इस घर में। फिर के करां? सारा देश करे सै, इन्हें न्यारा करे। हाँ, लाग रहा बोलण ने। बेटा, घर में लड़ाई ना करो, कोई बात कोनी, ठीक है? लड़ाई की वजह तो थम ही सो। ये हमने क्या कर दिया बेटा? तो कसर भी छोड़ रखी किमे? लाग रहे इतने जबान काटण ने, जितनी सेवा करूँ उतने ही सिर पे बैठ दे आवे हैं। क्या कर दिया? फर्ज बनता है तो। तो फिर फर्ज बने तो निभाण लाग रही होगी, और मैं तो गलत करया, इन अपने सिर में कर लिया। ये क्यों काना में लिकड़े सै? पर तो किमी ना करा, ठीक है। गाने घेरो लेना है। बोले। हाँ, के है? ये है कि ना है, लाग रहा है और के बात होगी है? क्यूकर बोला तूने करड़ी करड़ी? बाहर ताईं सुणन लाग रही सै। तो फिर और क्या करूं बरमा? जीना हराम कर रखा है मेरा। किसने कर दिया? हमने कर दिया, और किसने कर दिया? ए, हमने क्या कर दिया? हैं? हमने क्या कर दिया? हम तन्नै बता के कहां सां, एक दो रोटड़ी खावां सां, वो भी देण की टाल कर दे। एक दो रोटड़ी। अच्छा, सारे रह लिया ना, फिर घर तै बाहर पाओगे ना। करा लूंगा, मन्नै इसी जरूरत कोन्या। इसी जरूरत कोन्या। कर दे, कर दे भी। डट जा बेटा, डट जा। न्यू बता बेबे, तेरे के दिक्कत है? हम तेरे साथ धर्म आजी तो सिर पर ठा ले आई। ये तू रोणा रही देख देख हमने। तो ठा ले आई तो क्या दिक्कत होगी? और जितना मेरे पे बना था उतना मैं करन लाग रही थी। मैं तो आगे क्या का काम बढ़ाए जाओ। पहले तो चल वो दो जनी थी, करवा दिया करदी। ये तो मेरे सिर ठीकरा फूट रहा है ना सारा। किम्मे काम कोनी, थोड़ा सा काम सै, यो काम पहले भी बना करता, इब भी बनागा। तो पहले बना करता, पहले तीन तीन बहू थी इस घर में। नू कोन थी कि एकली पे दाब थी, इब एकली पे दाब हो रही मैं। अरे काम कर, हाँ, ये चपर चपर बोले बहुत है, इतनी जबान तेरे करता है जी, हैं? अरे नू कोन मेरा, अरे सासू का आगे बोलण लाग रही है। हाँ। अरे सासू का आगे बोलण लाग रही तो। नू हाथ पर काम कर लगा। आगी समझ में? कम जबान है। एक तो ना अपने हाथां ने कंट्रोल में रख ले। मैं इसका एक और मार। जाऊंगी कि मेरी सासू है। क्या करेगी? क्या करेगी? हैं? क्या करेगी? बड़ा आदमी पकड़ के, बताऊं, दो छाननियां कबर में कोनी आई, तेरे तो हुए के थी। तो सही है कोनी, वो सही थी अपनी जगह, तू है कोनी कड़े जोगी। जबान ना भीतर रखा करे, आगी समझ में? तन्नै ना बेरा, मेरा किसा स्वभाव सै। बेरा सै, जिसा स्वभाव सै। और वह अपनी जगह सही कर रही थी, गलत मैं थी ना, आंखें पट्टी मेरे बंध रही थी, आज खुल गई वा भी। लाड कर दी, कर दी, सिर पे ना बैठ गई। हाँ। कभी मत दो, ता हमने ओट लीवा कम सके। बस रहन दे, ये तो मेरे घर के आगे फूट गए, जो तेरे इस 1.5 फुटिया का ब्याह दी मैं। तेरे घर के ना नौकरी आला दिखा था, एक बात रुपये दिखा था, बिना दिन। सर मैं घर के नाच रही इसी नौकरी ने, और लात मारूं मैं इसी नौकरी ने। तेरे बाप पर टक्कर मारना है, क्यों गई? मार। गई थी मेरा ओड़ा हाथ लेके ने, ले हमारा तो छोरा कोनी ब्याह जांदा। मारी देड़ी फोड़ रखी थी तेरे बाप ने। अक मारी छोरी ने, छोरी कोनी मिली थमने। अरे उल्टा था, तन्ने उल्टा कौन था? एक्शन। मेरे में कोई कमी कोनी, संस्कारां की भरी पड़ी हूँ मैं, और छोरे कमी कोन थी। तेरे में भी कमी कोनी है। मेरा तौलिया बरगा रंग की तू इतनी फालतू बोले। रहन दे ना, तू भी बोलो सै, गांठ सा। अच्छा, ये तो तेरा बाप ने यो 7 फुट का दिखा था, हैं? आज यो गांठ सा हो गया। रुपया के गद्दे ले आओ सै मेरा बेटा, और मौज मारो सारे। तो मैं रुपया अंदर के पूछ लियो के मैं लाग रही इतनी भाषण देण ने उरे। मैंने कुछ अच्छा भीतर ना कर ले, ना घणा थोड़ी कर दूंगी मैं। तू करेगी क्या? इस तब और क्या करेगी? नो बता देना। इसका एक और फेंक दे। ऐसा दिखा रखा तने। देख ले स्याणा, ये आजकल की बहू सै, हैं? शर्म ने लिहाज ने, सुसरे का आगे कुकर दंगा लड़ा रही सै। हाँ, सासू का तो तुर्रा बन रहा है इज्जत का, लाग रही। छोरा, के तो इसने समझा ले, लठा ले, और ना तो देख ले, तन्ने भी समारूंगी इसने भी। माँ, मैं तो कहने लग रहा हूँ, मन्ने इसी बनने की जरूरत कोनी है, मेरी बात नहीं ताड़ देना है। ताड़ दे के ना ताड़ दे। एक बार हाथ लगा के देख। ए, हाथ लगा ना, किसा तू? माँ, मार देख मैं इसके। और शनि तोड़ना। माँ, मैं कहने लग रहा था ने, मार दे इसका थप्पड़, मार दे इसका थप्पड़। बढ़िया बड़ा, जी तो ऐसा करे सै, एक माँ और पड़का दी इसका बढ़िया सा। इब तो राजी होगी होगी। ये क्या गल गया होंगे तेरे? ये चाहो थी बस। मैं न्यू कहूँ तू भी डट जा। क्यों डट जाऊं? क्या कसूर है मेरा? तेरा कसूर ए कोन्या कोई। कसूर ए कोन्या। मैं तेरा उकड़ू बिठा बिठा इसे थप्पड़ पाड़ूंगा। हाँ, बस यो ही आवे है। भीतर ले। के सिखाया माँ के? माँ ने गोली दे दियो और बाबू ने गोली दे दियो और तुम राजा की ढाल रहियो आड़े घर में। अर इसा होण कोन दूं। आगी समझ में? को दिन में तो आप पे गोली दे ही जाओगी। आई बात समझ में? फिर तरवा दी। गई तो। फिर ते। ठीक सै ना? आए, तू तो सीधा सुना। तू तो न्यू कहती, अक माँ, मैं तो न्यू सेवा करूंगी, ताता पानी तो नुहाऊंगी, मंगर मसलूंगी, लत्ते टाइम पर धोऊंगी, तावड़ी छक ली। तो तू सेवा करवाण जोगी सै के, न्यू बता दे। क्यों? सेवा तो मैं भी करया करदी, उनका भी जीना हराम कर दिया तने। सेवा करवाण में के बम ले रही हूँ, थारे ऊपर गेरू सूं मैं? तो बम तो कम भी कोन्या। नासां में डंडा दे रखे तने करते करते भी। माँ, मैं न्यू कहूँ, तू इस टाइम कर मार, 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 जल्दी मार, मार, मार। मैं न्यू कहूँ, घणा मत बोले, बता दी तेरे ते। माँ, मार दे। भीतर मार ले ना, तन्ने भी छीतण की बाण पड़गी के? छीतण की बाण, तू है कोनी कड़े जोगा। कड़े जोगा। लो, ये संस्कारी बहू देख लो। एक तू, बोला माँ कौन, खामखा। खामखा क्यों ताई, गांव में जुलूस लिकड़न का लाग रहा थारो। अड़ा भाभी, ताई भी नीचे नहीं कर। क्या करे कोई बे? अड़ा, अड़ा। अपना घर में कोनी मरया जा। चल। चल, पर बढ़िया और पानी। मेरा निचका भी छिपकली सी का के काम सै? घर ने तो किमे काम सै कोनी। ये पंकज किमे कह कोनी, वो तड़के ड्यूटी पर लेकर जा, या डक डक डाकण की ढाल घरां मान ली जा। माँ, तू ए बाड़ा ही ना करना है। दूर तक भी न्यू लाग जाना, पोचा चाल्या आओ है। अरे नाली में कभी लिकड़ आओ सै, कुआड़ बंद कर लिया तो भी। ईब कोनी आओगी, थप्पड़ लग गया, ईब उसका सही हो गया काम। ठीक हो गया, री पाओ ना, ईब एक तो और पड़का दिए। ले पैसे छोड़। सही हाथ साफ हो रहा है। 6000 कढ़वा के ले आया था, और जरूरत हो तो बता दी, और कढ़वा ले आऊंगा, न्यू कहो। चला लेंगे काम। और काम क्या चलाना माँ, एक एक रुपये की जरूरत हो ना, कितने रुपये होती, मैं लेऊंगा और मैं देखूंगा कौन नाटेगा तमने। बेटे हो तो इसे हो, एक वा देख, मेरे तो करम ए माड़ा सै, तीनों की तीनों इसी आगी डाकण। ए, पल्ला क्यों बांधा है, इन भीतर धर दे रहे। ठीक सै तो खोल लेंगे सही पर। चल ठीक सै बाबू, मैं भी जाऊँ एक बार बाहर ने। ठीक सै बेटा, या चाह और सीळी होगी, पी ली और। कोई ना, और बनवा ले। इसी कड़ियाबाजी करे, या है मुश्किल तो बनाई सै, ये और कड़े बनाऊंगी। कड़े जा रही है? बेरा ना, इब तो याड़े थी। सासू तो लिकड़ गी लागा है। लिकड़नी ए थी, घर में कदे डटी है के वा, जब कलेश होवा है, फरदे ही जा बाहर। बेरा ना बेबे, इस बार तो न्यू कहा थी, डांट लेवांगे। देख्या? लड़ाई तो कदे भी ना करे थी रे। ए, तू बावली है, अपनी तो सासू सीता सा करती। बोले कोनी मुंह में। ए बावली, एक मिसाल है, न्यू कहा कर, वा काली गां बोल सके है, अपनी सासू नहीं। ए ठीक सै, अब मैं लड़या करते ना, इब तो सासू ने चैन पा रहा होगा। निशा, आराम तो रह। आज मैंने सुना घर में रोला हो रहा था। और रहने दे, हमने के करना है, आप ही तो न्यारे होए लिए, अपना करेंगे खावां हां, बस बात खत्म। ना वे, बुरा लग गया मन्ने तो। देख, तू किमे मान, बूढ़ी लुगाई न्यू तंग करे, के अच्छी बात सै? ना, अच्छी तो कोन लागती आखिर में। सुनगी, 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 मुंह फुला रही है। फुला रहने दे। बेरा तो लागे ना, सासू के चीज होया करे। ए, आजकल है ना, छोटे बड्डे की इज्जत कोना करनी आती। ना, ना, म्हारे में तो भी संस्कार कोनी थे। म्हारे घर क्यां ने कदे संस्कार कोनी दिए। हमें सासू के स्यामी उल्टे सुल्टे बोल्या करते। मैं नाट्या करती तेरे ते, मत बोल उल्टी सुल्टी। सासू सै अपनी पर ना। ना तो बोल रही और ना ए उल्टा जवाब दे रही। मने लगा आज तो कति मुंह सील दिया बुढ़ड़ी ने। मन्ने तो इसे लागे देह भी टूटी आज इसकी। हाँ, सही कह मैं। ये मैं तो नाम ए भूल गई इसका। ज्योति। ओ, डटा का बोलूंगी, देखिए तू। फिर शालू, एक बात बता, इब तू गलती करेगी? इब एक बात बता शालू, तू गलती करेगी तो थप्पड़ भी तन्ने खाने पड़ेंगे ना, पड़ोसी थोड़ी आओगे मार खाण ने। ए बेबे, कोई लड़ो, मरो, कटो, किम्मे करो मेरे भामें, मर जाएंगी ना, तो भी कोना जावां आपी तो। एक काम कर, मार ले रुक्का, पूछ तो ले, फिर भी छोटी सै। सासू का तो बेरा ए सै चंडाल सा गया। ज्योति। ए ज्योति। मेरी आसी को ना रुक दी। बैठ जा। बैठ जा, बैठ जा। के बात होगी? खाट तो साझे की है, बैठ जा, कोई बात नहीं। घर भी साझे का ए सै। के बात है? आज रोटी कोन खाई सै के, मुंह क्यां तै फुला रही है? कह दी के किमे लक्की ने? हाँ, हाँ, ले लो थाम भी स्वाद। ए बेबे, इब स्वाद वाली कौन सी बात होगी इसमें? मन्ने तो नू सुनी सै आज, मैं तो बड़ाई में जा रही थी ना, मिस कर गई। घर में झगड़ा ठाडा है आज। नू कह दो ना कि स्वाद लेण तै ही पूछा ये बात है, बेरा तो है सारी बातां का, के होया था के नहीं। शालू, तेरे तै समझाई तो थी, पर तेरे भी समझ में कोनी आवे। एक एक रू, मैं है ना नरम स्वभाव की, बुरबरा स्वभाव मेरा थोड़ा, हाँ, तो मेरे पर नू देख्या ना जांदे दुखी। इसने से मार के लेकिन मैं करे हो। नहीं, फिर म्हारे तो बड्डी ए थी, हम बोलते आच्छे थोड़ी लागां थे। Our new बता बेबे, रोला अपनी जगह, तेरे तै बड्डी है, तू बोलती आच्छी लागे है के न्यू, हैं, सासू के स्यामी, धणी के स्यामी? हाँ, हाँ, ये तो थमने बात मिलगी कहण नै। ए दौर जिठानी, हम रह तो अक्कल सीखां अर। हमने तो तेरे तै ना कदे उल्टी ना बताई। अक या मन्ने के बेरा था, इसी सै या। बेरा पाट ग्या के तन्ने? चलो, या तो अच्छी रही। अर भुगत जी, म्हारा तो भगवान ने पैंडा सुथरा छुड़ा दिया। इब म्हारे कानी सरकार की मत ना सोचिए। हाँ। फिर थारा तो पैंडा छूट गया, मैं किस तरह पैंडा छुटवाऊं, न्यू तो बता दे मन्ने। वो तू खुद देख, जब तो चौड़ी हो रही थी, सासू ने मैं ले जाऊंगी, मैं करूंगी इसकी सेवा। तो फिर सासू इसी सी थोड़ी होया करे है। हाँ, या तो जब या बात हमने कही तो हम तेरे जहर लागे। फिर उस टाइम पे कोनी बेरा था, नई नई थी मैं। अरे तू नई नई थी, हम तो पुराणी हो रही थी ना। हमने तो बेरा था, या मेरे ते भी पुराणी, तो म्हारी दोनों की भी ना मानी तने। कई बार है ना, दूसरे की ठोकर लागोड़ी तै अक्कल खुद ले लेणी चाहिए, ठीक ना तो गोडे फूटे देर ना लाग्या करे। बूढ़े ने बात इसी सी कही थी जो मैंने ना सुनी थारी। बेबे, ठीक सै। हम तो इस घर में जिस दिन तै आए सां ना बेबे, उस दिन तै इसके ये पापट देखते आण लाग रहे सैं। चंडाल सै पूरी, एक मिनट में बदल जा। के करे सै निशा? फालतू में सुन लेगी, गल हो जाएगी, चुप रह, अपनी लपना ने तू बंद रख्या कर। तो इब न्यू बताओ, मैं के करूं? तो सेवा करे और क्या करेगी तू? हाँ। क्या होगा यार, देख न्यू बता, मन्ने हो गए 5 साल झेलदी ने, इसने हो गए 3 साल झेलदी ने। तन्ने तो साल भी ना होया इबे। और? तू मेरे पे कोन झेल्या जांदा, एक तो इतना इतना काम बता दे, आगे क्या कर, फिर ऊपर तो हाथ भी चला है। तो इबे कैसा है? उसका राज सै बेबे, चलावेगी, किल्ले ना बाट राखे उसने, सारा सब कुछ उससे ले बंटवा ले। ना बे, मामी, हमारा धनिया काटना दिलवाने। हम तो किमे ना बंटवावां। तो बंटवा लो फिर किल्ले। ना बेबे, हम तो बिना किल्ले सुखी सां। हमने म्हारे धणियां पहाड़ थोड़ी तुड़वाणे सैं। तन्ने बणे रहो एक किल्ले भी या बूढ़ली भी। अर जीजी, मेरे हाथ टूटण लाग रहे वो, और तो और उसकी तनख्वाह भी आप ही लेण लाग गए वे, पहले तो मेरे हाथ में दिया करदा। या बात तो तन्ने पहले सोचणी चाहिए थी ना, हैं? उसकी तनख्वाह का सारा तेरी कदर थी, हैं? अर तन्ने ना दिखा था, जब धणी में कमी हो ना, तो द्योर जिठानियां तै सहारा लेणा चाहिए। अर तन्ने तो न्यू सोची, अक मन्ने तो राणी बणा के राखेगी, इसे कानी हो ली हूँ, खूब मेहर भरी। हमने ना बेरा था किसी की सासू सै, जे इतनी वा सोने की खदान होंदी ना, तो हमें ना छोड़दी। अर हमने भूंडी ना लागती बूढ़ी म्हारी, ठीक है, या चीज तो तन्ने भी सोचणी चाहिए। अक ये बोल रहे हैं तो ये किमे सोच समझ के बोलते होंगे। ए, उसने किमे ना लेणा, ना बहुआं तै, ना छोरां तै, जाण गोली लुगाई सै वा। के करूं मैं, न्यू तो बता दियो मन्ने। जीणा हराम हो रहा मेरा इब। और वो तो सीधा न्यू कहा है, अपणा घरां चली जा, मन्ने मेरे माँ बाप चाहिए हैं। जब रायता तन्ने फैलाया है तो समेटेगी तू ए। थारा जेठ ने मेरे तो एक बात कह राखी है, मैं तो थारे मैटर में बोलणा, अर जा बोल दे पागी, बोला तेरी जीभ काट ल्यूंगा। मेरे तो आस उम्मीद ना रखो किमे। और मेरे ते भी कह राखी तेरे जेठ ने, जे तू इसके धोरे भी बैठी पागी ना, तो देही तेरी भी टूटेगी। तो थम मन्ने मरती देख लोगे? देख, ये बात तो तेरी सासू ने तेरे धणी ने बता। ये बता म्हारा के घर उजड़ेगा तू मरेगी तो? के तेरे घर के छोरी जागी, करण की बहू जागी। और नहीं तो बाबू ने बता, बाबू तो भी तो पूरा हिस्सेदार सै इन बातां में। बाबू भी उसे का सै, बाबू कौन सा सुणा है, वो भी लाग जाए बात करण ने। क्यों? इब बेरा लाग ग्या के तन्ने बाबू का भी? ठीक सै बेबे, तू जा सै काम, जा मैं उठ के। चोखा। देख, देख कितनी भली बण रही है। भली तो आपे बणेगी ना। टेम टेम की बात हो, टेम बेरा ना के करवा दे, के दिखा दे। तो या ए बात सै, बादाम खाए तै अक्कल कोनी लागै, ठोकर खाओगी जब अक्कल लागेगी। अरे इसने भी समझ में आ रही सै, अक ये झूठ ना बोल्या करती। आप भुगतेंगी सासू बहू, देखो क्या होगा, आप तो बैठे बैठे देखां हाँ बस। लक्की रे, अरे लक्की बेटा, पाणी दे दे रे। ए बेटी। लक्की रे बेटा, पाणी चाहिए रे। अरे कौन सा? के हो गया बाबू? अरे बेटा, पाणी दे दे रे, मर गया है। पाणी ले आऊं। अच्छा, कौन? देखिए। अरे मन्ने अस्पताल में ले चालो रे, मर जा रे, मर रे। काढ़ा मर गया रे। ला बाबू पाणी। माँ कित ओड़ गई? कोई ना बाबू, लेट जा। क्या हो गया? मेरे तो छाती में दर्द हो रहा है यार। छाती में दर्द हो रहा है? और? हाँ, पथरी कड़ै गई? लुगाई तो ठीक सै, तै कड़ै जा रही थी माँ? अरे माँ तो सत्संग में जा रही थी। अरे मेरा राम का नाम लिया बिना मेरा जी ना लागे। इसने राम पर बता कर जी लाग जाएगा तेरा। क्या है? सुना है के? नहीं सुनती। बस इसके जमाए मर रहा था, आराम तै दिखा ले। दर्द उठ गया मेरे को, बैठा कोन जा। बस के बेइज्जती करेगा। अरे बुला ले उसने, कड़ै मर गी वा। इसकी खप्पर भरणी चाल गई। जमा भी ना संभाला करना कोई माणस मरदा हो तो। ये मेरा क्या हो रहा है सा? अरे डॉक्टर ने बुला दो, चाहे मन्ने अस्पताल में ले चलो रे। हाँ। अरे दिल्ली वाले बात झुका दिया। चम्मच तै दूध गेर दिया, पाणी गेर दिया और के। करड़ा काम हो रहा है। के कर कमाने की? के है? क्या खातर लिया था तने अड़े? काउंटर पे बैठेगी? के हो गया? इब क्या कर दिया मन्ने? पड़े पड़े रुक्के मारण लाग रहा। तो सुनो के, सुनो के। मारण नहीं हो सकदी। खड़ी कोनी हो सकदी के? क्यों हो जाऊं खड़ी? के करूं खड़ी होके ना? के करवाओगा न्यारा ए? और रुक्के तो मारे है, जी तो को लिकड़या होगा उसका। जा के उरे तड़के ने। जी न्यारा काढ देता है उसका। लिकड़ जाएगा अपने आप पे, भुगत लेंगे जो करण लाग रहे थे। भुगत तो तै भी गी, इब नहीं तो पाछे। क्यों, मन्ने क्यां तै भुगतनी है? नू बता, जिस तनख्वाह का दम पे ब्याह के लिया था, वो अपनी माँ ते देन लाग रहा, नहीं तो ना कौन ब्याह था? तेरा भी इसा परथा ना होने वाला था। ओहो। तेरा और इस बेड का रंग मिला के देख, गाल का गाल मिला के नू। एक तो है ना, अपनी आवाज ना, खुद ने देख ले, के बोलने लाग रहा है तू, के नहीं? के बोलने लग रहा हूँ? तेरा रंग ए तो बताऊं हूँ। रंग ए बताऊं? चल, मेरा तो रंग काला था, तन्ने कौन ब्याह था डेढ़ फुटिया ने? ये तो गिल्ली के भागे छिक्का टूट गया। तै ब्याह दी रे। मेरी बात सुन ले, बतेरी सुन ली मन्ने और बतेरी मार खा ली। जे इब तीन पांच करे ना, थाना में जाके खड़ी होगी ना, तो वो हाल करवाऊंगी जो सा ना हो है। सारा कुणबा चाकी पीसोगे जेल में। बस, ये कर सको थम, और किमे सै थारा बस की? इन्ने तो बेरा पाट्या करे, आए गए खानदान की किसी होया करे। हाँ, मैं तो आए गए खानदान की सूं। मेरा पैंडा छोड़ और जा, चल्या जा उरे तै, संभाल ले अपना बाप ने। अच्छे लखण दे रखे तेरा बाप ने। मेरे घर के तो बहुत अच्छे लखण दे रखे, पर थारे ना दे रखे दिखे। बोले भी सही बे। और चाकी ते याद आई, पीसना कर ली मैं। करड़ा काम हो गया, कोई सा भी कोनी बावड़िया ने। ना छोरा आया, उड़े रह गया भीतर ही, ना बहू आई। कोई गोली गाली दी थी के बहू ने? कोना दी मेरे तो गोली। अरे, एकला चले आया, कोनी आई के वा बन्नो? माँ, मन्ने कोनी बेरा, देखी, अपना संभाल ले बाबू ने, ठीक सै ने। मेरा क्यों घर उजड़ाण लग रही है, वे भाई हर तो हो गए न्यारे। हाँ रे, तेरा घर क्या उजड़ेगा? सेवा तो करनी ही पड़ेगी। सीधी थाना चौकी की धमकी देवै है और मेरे पर थाने पर चौकी में कोनी पा पीटे जा माँ। और न केस लाग्या बस नौकरी जागी वा न्यारी। और माँ, मन्ने कोनी बेरा, मैं जाऊं सूं। हाँ रे, तू के बोलण लाग रहा सै? स्याणे, मन्ने बाथरूम तक छोड़या मन्ने। ईसा के जमाए मर गया, दो दिन तो बीमार होए ना होए सै। और मेरे पे उठे सै के लाश, पड़्या रह बोल बाला। हिसाब किताब लाग रही सै। लाग रही सै तो लागी रहण दे, मन्ने कोनी बेरा ना, मरा ना रांद कटतरी। जान माँ बुढ़ापा में हारी बीमारी ना मार राखी सूं, तन्ने ढोण की हिम्मत सै मेरी। कड़ा खसमाना। अब मेरी बात सुन, मैं खुद बीमार रहण लग रही, तन्ने ना बेरा के, हैं? मेरे पे उठे सै तू, अलग अलग उठ के ना, और करया पेशाब जा। और देखे, बाथरूम दूर कोन सै, जा। बस कर दे। हे भगवान, देख किसे दिन आगे सदा इस लुगाई का कह्या मान्या मन्ने, इसने कही ना मैं नू ही चाल्या। और या देख, आज बीमार सूं ना, इसने मेरा साथ छोड़ दिया। बेटा विक्की, बेटा विक्की, अरे सुन ले, अरे मैं मर जा फिर भी आओगा। बेटा, मन्ने बाथरूम करवा दे। के बात बाबू, इब के हो गया? बेटा, तेरी माँ कहंदी मुसीबत चाल्या करदा, मन्ने एक बात तेरी माँ की कोन टाली। बेटा, हो सके ना, मन्ने माफ कर दे। मन्ने माफ कर दे। आखिर में औलाद काम आया करे, कोई नहीं आया करे। बेटा, मन्ने कोन चाहिए किल्ले, ये किल्ले थारे सै, डाम्बो। मैं के करूँ किल्ले का? मन्ने दो रोटी मेरी सेवा चाहिए सै। विक्की, मन्ने माफ कर दे। तो बाबू नू क्यों करो आप? रो ना, पहले तो चुप हो। अरे, मन्ने कोई हिसाब कर लिया, कौन हूँ मैं? अरे बाबू, नू क्यों करण लाग रहे हो तुम? बेटा, मैंने बहुत बड़ी गलती करी थी। बाबू, चुप हो पहले तो। किसी बात करो तम? हम तो दूर थोड़ी हाँ, उरे हाँ हम। खड़े हो। अरे देख लिए बहू बेटे, मैं जो चीज करणा चाहूँ था, वा हो रही है, देख ले। मन्ने कही थी तेरे तै, जिस दिन अलग होकर बैठांगे ना, उसे दिन बेरा पाट जाएगा, देख ले। मुतण खातर जाणा अगला ने, कोई आण आला भी कोनी, जो ठा के मुता तो दे कम से कम। ए बेटी, मन्ने माफ कर दिए, हो सके तो। घोड़ी दी हम तो बाबू, ये क्या बोल्या करता हमने? लाज राखी तन्ने बेटी आली? हाँ बेटी, मन्ने बहुत उलट सुलट कही दर्द, मन्ने कहणी नहीं चाहिए थी। बाबू। 5 साल हो गए बाबू मन्ने इस घर में आए, एक दिन तो वो बता दो जिस दिन थारी सेवा पाणी ना करी हो, गाल खा के भी करी। बस भाभी, ये बुढ़ापा आ रहा है तो पश्चाताप है। बाबू। अरे नास की जड़ तो या समझ सके है मचाल्या, इसने सारा घर नचाया इसने, इसने जिस बड़ा कही ना मुझसे बड़ा कही रहा मन्ने। मन्ने के कर दिया? मन्ने के कर दिया? अरे क्यों सूधी छिपकली बना जा? मैं बहुआं नै दाब के राखूंगी, नो राखूंगी। बाबू, इतनी जोर से ना बोलो। आज वो दिन हमारा तड़का तेरा होगा, टूटा सबके है। ठीक सै, जबान ना छोड़ के सब टूटेगा दही में। मन्ने के बेरा था। मार सै, कोनी संभालती। कल ऐसा दिन भी आओगा, बेटा, ले जा तेरे बाबू ने। माँ, मैं तो लेके जाऊंगा, मैं तो 2 मिनट पहले तो इससे मारे लिकड़ा था, मैं देखूं तो कोई संभालण वाला सै या नहीं। ये होए रहा, मेरा बेटा, मेरा बेटा, कित सै बेटा इबे? संभाल लेगी माँ, संभाल लेगी। रुक जा इबे। बेटा, रुक भी जाया करो तम। होली ठीक सै, गलती होगी, नहीं तो बार बार थोड़ी बोल्या करो बात। लक्की तो साफ नाट गया बेटा। बोले, मेरे को तो 1 रुपया भी कोन लगाना थारे ऊपर। देखिए खड़ी दोनों, इन तै नू कह दी ना उरे बैठ जाओ, तो उरे बैठी रहा करती, चाहे रात ने 1 बजे तक बिठाए रख इन्ने। पर यो सारा क्यों करा बेरा? सिर्फ इनके कहने के ऊपर। ये नू बोली, तम करके तो देखो, अपना बेरा पाट जा, के हो रहा के नहीं। हाँ बेटा, सारी गलती मेरी सै, तेरा बाबू ठीक कह है। माँ, माँ खातर सारे बालक बराबर होया करे। नू कोनी छोटा घणा कमाओ तो वो ज्यादा जरूरी हो गया, या बड़ा घणा कमाओ तो वो ज्यादा जरूरी हो गया। ना कमाता वो भी जरूरी है, कमाता वो भी जरूरी है। अरे माँ, तेरी जबान का दुख कोन था। आस पड़ोस की लुगाई नू कहण लगी थी, अब बहुआं में कमी होंगी, जब सुनती होंगी, जब उनकी सासू उल्टी सुल्टी बोलती होगी, कड़े कड़े भरपाई करोगी इज्जत की। अरे या देख, या म्हारे तै पाछै आई थी, इसने भी, इसकी भी तन्ने इसी बुद्धि फेरी, या भी उल्टी लागी गेला बोलण। जदे तो कहे हम लोग, बुढ़ापा में बेटा बेटी लाठी होया करे हैं, और तमने वो लाठी तोड़ दी। बेटा, मेरे तो बस नू घमंड था, अब मेरे तीन तीन बेटे सैं शेर। अरे माफी मांग ली इसने, वो रखे करेगी घमंड करके ना, बेटी बना ले ना, बढ़िया रहेगी। जाना सकती, सबके उरे रहना है। ले जा। आज बोलना, यो कुछ नहीं। बेटा, भगवान थारी जिंदगी लगाओ। अच्छी बात सै, तेरे तीन छोरे हैं अर तेरी दोनों मुट्ठी घी में भरी है, पर इस चीज का तू घमंड मत करे। लेकिन वाए बात सै, घमंड होना भी चाहिए। अब तीन बेटे, पर अच्छा कर ले, अब तीनों तेरी सेवा करेंगे। बावली है के, घमंड तो हर चीज का है ना बुरा होया करे। ठीक सै, घमंड का रिजल्ट देख लिया नहीं, भगवान तोड़दा बार ना लाया करे। मैं इस बात ने ना कहती अक घमंड में चूर हो जा, किसे ने देखे ही कोनी, तेरा धणी सै अक तेरे बालक सै अक ना है। अति तो हर किसी चीज की बुरी हो है माँ। बेटी, मन्ने बस यो घमंड था, अक मन्ने किसे तै कोई मतलब कोनी, ना धणी तै, ना बहुआं तै। सिर्फ अपना अपना शरीर के बारे में सोची, अपनी अपनी मस्ती में रहने की सोची। पर मन्ने कदे नू ना बेरा था, अक आखिरी में बुढ़ापे में बहू बेटे काम आया करे। माँ, या देही है ना, या काया ढले है, सदा उम्र इसी कोनी रहती। अरे चल, देही के बारे में भी सोच, देही के बारे में सोचनी आदमी के करेगा, खाओगा, पीवेगा, मौज में। म्हारे तो किमे आट कोना, पर जबान का तो मीठा हो सके है ना। बस बेटी, बहुत बड़ी भूल कर बैठी। अर वो जमीन किल्ले तम ए ले लो, आपे बांट टूट लियो। हमने को ना चाहिए कुछ। चाहिए तो रोटी दो, थारी मर्जी बेटी, ना तो मैं। मैं तो माफी मांगण का लायक भी कोनी। माँ, तेरे तै कहवै कौण है के तू माफी मांगे? म्हारी धन दौलत तो तू सै अर बाबू है। जब थम ठीक ना रहोगे तो हम उन जमीनां का करांगे के? अरे रोवै मत ना, तेरी भी तबीयत खराब हो जाएगी। म्हारे कोन्या गिले शिकवे, 5 साल हो गया, आदत पड़ी इतनी गाळां की, घी बरगी लागै म्हारे तो। ठीक सै बेटी। और भाई सुण लो देखण आळो तम भी, ये है देखो बहू भी बेटी हो सै, अर बहुआं नै भी भाई अपणी सासू माँ बणाणी चाहिए। अर माँ और बेटी का जो प्रेम होगा ना घर में, जिस घर में सासू बहू का प्रेम होगा ना, उड़ै तो भाई लक्ष्मी का वास होगा। हमनै एक छोटी सी सीख दी है इस नाटक के माध्यम तै, तो भाई हम जाणां हां अक म्हारी सीख तै कुछ ना कुछ सीखण नै मिलेगा। नाटक पूरा देखियो अर भाई फेर कमेंट करके बताइयो। पूरा तो तुमने देख लिया नाटक, आड़े ती तो तुम बाद में आए हो, बाकी एक आधी बुड्ढी इसी होवै है जो न्यू सोच्या करै बस पूरे घर में मैं ही मैं हूँ। ना भाई, थारे घर का रोळा है, आपस में सुलझा ल्यो। अपणे घर क्यां नै जो जिस तरीके तै मनाए जाओ उस तरीके तै मना ल्यो। बाकी वा चीज है, अति हर किसी चीज की बुरी हो है। छोड़ो, प्यार प्रेम करो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।